तो तेरा सहारा कहीं छूट जाए ना, दामन तुम्हारा कहीं छूट जाए ना, दामन तुम्हारा। बांके बिहारी मुझको तेरा सहारा, बांके बिहारी मुझको तेरा सहारा, कहीं छूट जाए ना, दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना, दामन तुम्हारा। तेरे सिवा दिल में समाए न कोई, तेरे सिवा दिल में समाए न कोई, लगन का ये दीपक बुझाए न कोई, लगन का ये दीपक बुझाए न कोई। तू ही मेरी हस्ती, तू ही है किनारा, तू ही मेरी हस्ती, तू ही है किनारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा। बांके बिहारी मुझको देना सहारा, बांके बिहारी मुझको देना सहारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा। तेरे नाम का गान गाता रहूं मैं, तेरे नाम का गान गाता रहूं मैं, सुबह शाम तुझको रिझाता रहूं मैं, सुबह शाम तुझको रिझाता रहूं मैं। तेरा नाम मुझको है प्राणों से प्यारा, तेरा नाम मुझको है प्राणों से प्यारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा। बांके बिहारी मुझको तेरा सहारा, बांके बिहारी मुझको तेरा सहारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन तुम्हारा, कहीं छूट जाए ना दामन। कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने गोविंदाय नमो नमः। गोविंद गोविंद हरे मुरारे, गोविंद गोविंद मुकुंद कृष्णा, गोविंद नमो नमस्ते, गोविंदाय नमो नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरप्रमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। नीलाम्बरभुजश्यामलं कोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं प्राणो महासायकं चारुचापं नमामि राम रघुवंशनम्। गोविंद गोविंद हरे मुरारे, गोविंद गोविंद मुकुंद कृष्णा, गोविंद गोविंद नमो नमस्ते, गोविंदाय नमो नमः। प्रथम नंद सनकादि सनंदन सनत कुमारो सतानंद। ब्रह्म ज्ञान से उदय भए हैं 5 वर्ष के हैं। रटत राम महावीर कहावा, पार न पावत खिम चरणम। कल्प कल्प से ध्यान धरत हैं राम नाम लागे। प्रेम से बोलो हरिलाल की जय हो। भगवत प्रेमी जितने बच्चे से बैठे हैं, गीता पाठ, भवसागर से पार होने के लिए गीता, जिसे थाना में गीता, कचहरी में गीता, घर में गीता, मंदिर में गीता, अदालत में गीता, जिसकी जो भागवत कथा होती है, उसकी शांति प्रदान के लिए, मोक्ष मुक्ति कल्याण के लिए गीता की पाठ होती है। यह गीता भगवान कृष्ण के मुखारविंद से निकली हुई गीता सुनने से और पढ़ने से बहुत जो है सुख प्राप्त होता है। शास्त्र में कहे, जिसको घर में रखना है, 18 अध्याय है, 700 श्लोक है, प्रेम से बोलो हरिलाल की जय हो। परंतु मानव के पास गीता पढ़ने के समय नहीं है। मानव के पास जो है गीता पढ़ने की समय है, घूमने की समय है, टीवी देखने की समय है, मोबाइल की समय है और गीता पढ़ने की समय है। अब मैं कहता हूँ, रोज एक अध्याय गीता पढ़ो, आँख की ज्योति बढ़ेगा। न जाने कितने 120 साल के लिखे हैं, अरे ज्यादा नहीं, 60 साल तक जीने की कोशिश करेंगे। लोग पढ़ने में कमजोरियां करते हैं, सब पढ़े लिखे शिक्षित हैं। गीता में क्या ज्ञान लिखा है, गीता में क्या शक्ति है? बस ऐसे है लाल जी, मरेंगे, गीता सुना दे, दाई पट ले मर जाए। हाँ, गीता तो रोज पढ़ना है लाल जी, एक अध्याय। आज एक अध्याय, दो अध्याय, 18 दिन में 18 अध्याय। 18 दिन में तकलीफ होती है, 18वां अध्याय अगर पढ़ लिया जाए, इधर 17 अध्याय का पूरा पाठ हो जाता है, उसी के नाम है गीता। बस मरिस ना, जान भांचल बला दे रे, गीता सुना दी रे, वो जल्दी मर। और बेहोश हे लाल जी, ओकर से बेहोश हम। जियत में गीता नइ सुनिस, रामायण नइ सुनिस, भागवत नइ सुनिस, वो मरे के बेर का गीता सुनिस। तुम सोचो भाई, जीते ये तीर्थ करना है, दान करना है, तीर्थ करना है, व्रत करना है, माता पिता की सेवा करना है, मंदिर बनाना है, ये भवसागर से तरे की ही दवाई जो गीता। 18 अध्याय में और 700 श्लोक है। प्रेम से गीता मैया की जय हो। दिखने में तो छोटा है, 5 रुपया, 10 रुपया की, 20 रुपया की मिलता है, परंतु जेंजरा वाले की हम लोग कमजोरी करते हैं। टीवी में समय मिल जाता है, मोबाइल में समय मिल जाता है, पर गीता पढ़ने में समय नहीं मिलता। इसी कारण से आदमी की उम्र कम हो रहा है। कोई जो है शोक कार्य में जाता है, नहाता, मृतका में जाते हैं, ठंडी लग जाती है, नहाता। देखो भाई, अरे भाई, नहाने में क्या बात है? क्या ठंड लग जाएगी? 80 साल की बूढ़ी माँ नहाएगी, और जितने जवान लोग तो नहाता। किसी परिवार में मुंडन संस्कार होने में शर्म आती है। शास्त्र कहता है, अगर मुंडन संस्कार ना हुआ हो, उसकी कुल जो है, क्षतिग्रस्त हो जाती है। देखो, पुरुष वर्ग की है, स्त्री जाति की नहीं है। पुरुष वर्ग जो है, गोत्रज जो मर जाता है, मुंडन संस्कार। घर में कोई माता पिता मर जाता है, मुंडन संस्कार होने में कमी करता है। कोई बंदर अगर मर जाता है ना, उसके नाम से मूड़ी मुड़ाता है। क्या बंदर से तरेगा कि माता पिता से तरेगा? आप लोग बताओ। माता पिता से तरेगा, जो जन्मदाता है, जन्म दिया है, छोटे से बड़ा किया, उंगली पकड़ करके चलना सिखाया, पढ़ाई लिखाई किया, है ना, उसके बाद शादी स्वयंवर किया, गृहस्थ जीवन में बसाया, उसको हम भूल। देखो भाई, बोलना नहीं, बेटी के ठिकान में गीता टिकना है, एक एक ठन टिकबे, दमान पढ़े, पढ़े, का टिकना? एक घंटी टिकना है, एक शंख टिकना है, एक भगवान टिकना है। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। चाहे वो अपन घर में पूजा करे या ना करे, बिल्कुल अनिवार्य है भाई। सब लाल जी, सिंहासन, भगवान, घंटी। ज्यादा नहीं, एक साल में तीन घाव बजाही, ठीक, ठीक। बड़े विशाल यज्ञ है भागवत कथा जो है। शिव पुराण में गीता नहीं होता, देवी भागवत में गीता नहीं होता, श्री रामचरित मानस में गीता नहीं होता। देखो, सुनते रहे। अब आजकल तो सब गीता पढ़ रहे हैं, शिव पुराण में भी गीता पढ़ रहे हैं। शिव पुराण में तुलसी के वृक्ष नहीं रखे जाते। जहाँ शिव पुराण होता है जगेश्वर जी, उसमें तुलसी के वृक्ष नहीं रखे जाते, क्योंकि शिव जी के सामने तुलसी के वृक्ष ना हो। अब मैं कहीं कहीं चला जाता हूँ, तुलसी के वृक्ष रखे जाते हैं। शास्त्र में बड़े बड़े, जहाँ शिव जी की मंदिर है, तुलसी के पत्ता नहीं चढ़ता। जहाँ शिव जी की तुलसी है, वृक्ष है, शिव जी पर छाँव ना पड़ता। देखो भाई, कितनी हम लोग कथा भागवत सुन रहे हैं, पर सुन के हम लोग भुला रहे हैं। हाँ, मैं मंदिर बनाने के लिए लाल जी मना करता हूँ, मंदिर मत बनाया करो। आगे मंदिर बना दिया, 2 साल आप पूजा करें। शास्त्र कहता है, जो मंदिर बनाए हैं, ताला नहीं लगाना है। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब ताला नहीं लगाबे लाल जी, भगवान धर के पल्ला भाग दे। ताला नहीं लगा रहे, हम धर के भाग गए, का चोर है। ऊपर के कलश ले लेते। एक तुम्हरे गांव महाराज जी जात इस मोतीपुर, भगवान लेके चोरा के, भगवान लेके निकले, चोरा के बहुत दिन के बाद महाराज जी पूजा करे लगी, देखते भगवान लोटा धरे धरे जाए, महाराज जी के नाम भुला के। ककरो साइकिल में चढ़े, फटफटी में चढ़े। बिहनिया जाए बिचारी ह, 11-12 बजे आए, भगवान लेके घर। विचार विमर्श करे, भगवान पल्ला भाग। कोनो कहाथे तरिया में कूद दिस, कोनो कहाथे नदिया में कूद दिस। सुने आम नहीं, लेके रहा दूसरा चोर। पहरा लग गई, पहरा। सुने ठीक है सर, 10-10 झन के पहरा लगाओ, गांव भर में के जिस चोरी करे हुए थे, कुटकुट ले ठोक दिस। पहरा लग गई। एक दिन पहरादार मन कथे, आज हम नहीं आ डिलेश्वर, परीक्षा लेना रहिस, उही दिन लेके मढ़ा दिस, चोर ह पकड़। देखो भाई, भगवान की घंटी की चोरी नहीं करना है, है ना, कलश की चोरी नहीं करना है। हमर मन के जेठ ना की परमात्मा के असक आंख। प्रेम से वृंदावन रहे लाल की जय हो। हम महाराज जी ये डिलेश्वर पैदल जाए मोतीपुर, एक लोटा धरी चले, अब पैदल ककरो साइकिल फटफटी नहीं चढ़े। कोनो भैया दाई के सीधी लागे बेटा, मैं से देखो, कतका बड़ पतिव्रता स्त्री से, जो अपन बेटा मन के पालन पोषण करिस, एक जगह के खेत ल बचइस, काकर लिए बचइस? अपन परिवार के लिए। रात के मन ला गीता जतका हो सके सुनाने की भी कोशिश कर रहा हूँ। भवसागर से पार होने के लिए सार सर्वश्रेष्ठ गीता जीवन का सार है। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। प्रेम से बोलो अपने गुरु माता पिता की जय हो। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी ईश्वर खुश हो जाए, भगवान तुझे बोल जाएगा, तेरा किया आगे आएगा। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोलो अपने अपने गुरु माता पिता की जय हो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। कोई भी चीज में जो है, स्नान करके जो पूजा करता है, वो काम सफल हो जाता है। प्रेम से वृंदावन रहे। जय हो। ज्यादा तकलीफ नहीं, जिंदरा वाला नहाए बर 5 मिनट। अतेक मानव आलसी हो गे हे, अतेक ठंड हो गे हे। उम्र कैसे कटती है? अपनी गलती करती है और दंड किसको देता है? भगवान। भगवान मेरे को बिगाड़ दिया, भगवान मेरी बिटिया की शादी लगा नहीं रही है। ताकत है भगवान का। तुम लोग भाई झिकझिक कर रही हो, गरीब घर दे दो, रोज गोदी खली आनंद रही। हम लोग तो सब टेंशन पालते हैं, इसी कारण से लड़कियां ज्यादा पढ़ी है, लड़के लोग कम पढ़े सब। अब लड़की लोग ज्यादा पढ़ी, मुंह बांधे बांधे चल रही, दमाद, है ना? हम लोग कहते हैं भाई, पहले जमाना की शादी अच्छी थी। एक बार जो माता पिता देख लेता था, जो चर्चा कर लेता था, जबान करता था। अब तो उसी मुताबिक शादी होती है, है ना? उसके मुताबिक शादी होती है। लगना तो देखना नहीं है। क्यों बिगड़ रही है? कई निसंतान हो रही है, अल्पायु मृत्यु हो रही है, आत्महत्या कर रही है। और सबसे ज्यादा कथा भागवत सुनने के लिए बनाया मनुष्य के लिए। फिर मनुष्य समझता नहीं। कितनी यज्ञ हो रहा है, कितनी भागवत हो रही है, जिंदरा वाले शिव पुराण हो रहे हैं, गायत्री यज्ञ हो रहे हैं, श्रीमद् भागवत महापुराण हो रही है, मंदिर है, परंतु मन उसकी शांति नहीं है। तो कहाँ से मंदिर बनेगा? कहाँ से मंदिर बनेगा? रिपोर्ट कल 2-4 दिन बाद रिपोर्ट देख लेना। प्रेम से वृंदावन रहेगा। जय हो। महाशिवरात्रि दिन की छोड़ो, 15 तारीख की महाशिवरात्रि है। आप एक नारियल छील लेना, खट्टा फल, नारियल छील लेना और घर में रख लेना, वो फूटता है कि नहीं फूटता, टेस्ट करना भाई। छील के घर में रख देना भगवान के अंदर, वो अपने आप फूटते ही नहीं फूटते, रिपोर्ट देना। महाशिवरात्रि बात छोड़ो। शिव जी के बारे न जाने उस दिन पॉटी फोड़ देते काट। संभाल के, संभाल के। 15 की महाशिवरात्रि है। जैसे शास्त्र में बताया, पहले जमाना में भागवत कथा होते से सतयुग त्रेता द्वापर में, तो बांस के कथा होता था, शास्त्र के मुताबिक। अब हम लोग तो सतयुग त्रेता द्वापर के आदमी नहीं है भाई, भाई तो क्या है? चांद बदला, सूरज बदला, अब बदल गया इंसान। देख तेरी संसार की हालत तो क्या होगा? भगवान। सब मार के टेस्ट करना। और जितने दिन तक से नहीं फूटेंगे, मेरे पास फोन मत करना। प्रैक्टिकल करना। 7 दिन की समय दे दो, बस 7 दिन तक। भगवान को यूं रखना भाई, है ना? फिर टेस्ट करना कि भागवत कथा में क्या शक्ति है और भागवत क्यों कराई जाती है, और भागवत की क्या बात है। फिर फोन करके बताना, "गुरुजी, फूट रही कि नहीं फूट?" जबरन मत बोलना भाई। 1 महीना रहे, 2 महीना रहे, 3 महीना रहे, तभे जैसे वाला कल मिली। दूध में क्या शक्ति है, दही में क्या शक्ति है, गाय के घी में क्या शक्ति है। जैसे कोई पशुपतिनाथ उपास रहे, प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये उपास अभी अभी पशुपतिनाथ, कौन रहते पशुपतिनाथ उपास? एक, दो। देखो, अच्छी पशुपति वाली उपास रहती है, चार पत्ते वाली, पांच पत्ते वाली, बेल पत्ता मिलता है। उपास के रहते तब से। कितनी बार उपास रहते तुम लोग जानो, चार पत्ते वाली, पांच पत्ते वाली। बेल के झाड़ में रहता है, बस ऐसे डगाली झुकाओ, उसी में डिनर चार पत्ते वाली, पांच पत्ते वाली। किस्मत वाले को मिलेंगे भाई। उपास रहे हो, लइका ल भका भक ठोकत हे, काट। घर वाला ल बखानत हो, काली देख ले, तीन बार केस निकाले तो उसी पर चढ़ाने वाला समझदारी चाहिए। तीन बार निकाल के से फेंको। तब वो कोई केस अगर भोजन में पड़ता तो नाराज होते तो नहीं होते भाई, मैं विद्वान हूँ, ऐसे निकाल के फेंक दिया, किसकी ना हो। इसी कारण से कहता हूँ, जितनी माता लोग हैं, अपनी सिर की घूंघट ढाके, केस कभी भागवत कथा में ना पड़े। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। जय हो। अब उसकी दान दक्षिणा अधूरा हुआ। देखो भाई, एक झाड़ है डूमर की, उसके नीचे जो है खाना नहीं खाना है, डूमर नीचे के नीचे। शादी में लाए जाते ऊपर घाम, लाडू चढ़ा दे कहते भाई, वो तो कटैया में लाडू जा जा खा देते, तब शादी होती है। बाजार होती है, बाजार, कुंडई बाजार, आज कहाँ की बाजार है? गुरुवारी बाजार। वहां एक चुहेली आती है, तब बाजार में साग भाजी जल्दी बिकती है। अब पूछेंगे 20 रुपया गोभी किलो नहीं लेंगे, बाद में 25 रुपये मिलेगा। 2 ही घंटा में जितना सामान रहता है, वो सारी सामान बिक जाता है। जितना वाले नहीं, वो किसी की नजर में नहीं दिखता भाई, किसी की नजर में नहीं दिखता। जैसे पहले फड़ वाला मड़ई होता था, वो बंद हो गया, उसमें नीचे हड्डी रखे रहते थे, हड्डी, मनुष्य की हड्डी। आज जितने पैसा खेलते जाओ, वो रिपोर्ट करके झोला भरते जाएंगे। आप हार जाओगे। नाच को देना है 25,000, थाना को देना है 25,000, मड़ई खर्चा देना है 25,000, तो उसको 4 लाख, 5 लाख का वक्त अपना मंत्र जो है किसी से देखो ना, कलयुग में जीव अमृत की छोड़ हर चीज की मंत्र जाना है। यहाँ तक से झाड़ में सांप रहता है, उसको उतार लेता है मंत्र। किसी को बिच्छू काट देता है मंत्र पढ़ के, उसकी डंक को शांति कर देता है। शेर को पकड़ ले रहा है, हाथी को पकड़ रहा है। अब देखो कितना विद्वान है, जहाज चला रहा है, रेलगाड़ी चला रहे हैं, टीवी बना लिया, मोबाइल बना लिया। ये पहले यही से सब हुई, जंगला वाला देरी, तो तब पढ़ देता। तो हर काम बाद में बताते होंगे। करोड़पति आज का हो गए? गरीब। बाप गरीब, गरीब हो गए, 1 लाख तक खरीद, 1 लाख कुछ ना। मोहन के सब दिला। महाराज हल्दी वाला, हल्दी वाला मैं का करूं दादा, तू घर पूजा पाठ करे सको, खेले जुआ पिए दारू, उसके बच्चे लगाए झाड़ू। कि जुआ खेलबे, शराब पीबे, अत्याचार करबे, तोरे धन संपत्ति सिरही संगवारी। आजकल खाने वाला सबो है, खिलाने वाला कोनो। अपन संपत्ति बचा करके रखो। कहाँ से मेहनत करके लाहू बाल बच्चा बा, दो पैसा कमाबे, आज के काम ला तो काली करहूं कबे, तो दो पैसा बांचे रही तो सब काम हो सफल होही। हस्तिनापुरी है राजा धृतराष्ट्र। राजा मन के काम है शिकार करना। ये महाभारत ला कोन लिखिस? बताना है खड़े हो। महाभारत ला कोन लिखिस? आज वो 9 दिन हो गए ना, भागवत। वेद व्यास। भागवत ला कोन लिखिस? बताओ, बताओ, आज जीतना है आपको, जीतना। हारू ते गड़बड़ कोई पाती नाम दे बर तैयार है। काली नाचत हे गद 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 गद। महाभारत ला लिखिस वेद व्यास। श्रीमद् भागवत महापुराण ला लिखिस वेद व्यास। रामचरित मानस लिखिस गोस्वामी तुलसीदास। मोर पंख लिखिस हव, मोर पंख। अब कहाँ से स्याही लानिस होही, कहाँ से पेन लानिस, मोर पंख लिखिस। महाभारत कित हुआ? दिव्य दृष्टि से किसने देखा? काली अच्छी बात। आज तो गीता सुनना सुनना है। महाभारत के दुआ दिव्य दृष्टि से किसने देखा? संजय ने। बहुत सुंदर, प्रेम से वृंदावन रहे। जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। देखो ना, घर में कथा भागवत नहीं करवा। तिजौरी में खूब पैसा उसके पास। तोर बाबू हरे का? तोर बाबू हरे नहीं? उसके हाथ में मणि रेखा के चित्र। मैं नाम भी नहीं पूछे बहू, हल्दी वाली। उसके हाथ में मणि रेखा के चिन्ह है। बिना कमाई करे, बिना भोजन नहीं खाता। प्रेम से वृंदावन रहे लाल। जय हो। जिसकी राशि में न शनि है, न ग्रह है, बड़े बड़े विद्वानों को हरा देगा। देखो, किस्मत वाले ही नहीं भाई। अब तुम ला 9 दिन भागवत सुना, महाभारत संजय ने कहा था, कुंडल में देखिस कहि दो, ईश्वर घर देखिस कहि दो। ऐसे नहीं भाई, गीता सुनना है। आज मैं 9 दिन होगे सुना, कहाँ से कहाँ कथा बता, कोन ल चिवाए, कोन ल हंसवाए, कोन ल रोवाए। आप तो गीता शांति प्रदान करने के लिए मोक्षवती जो भगवत गीता। काली धौराभांठा म अतेक आनंद आइस, बाजा वाला मन थर्रा गे। घरो घर तो आएगा। वो कहाथे मोर घर आबे, वो कहाथे मोर घर आबे, वो कहाथे मोर घर आबे। भगवान दू हिस्सा करिस, मैं चुप्पे बैठ गया। अब माहौल बांट देते, काट का। काली देख, कतेक आनंद आइस। रात हा 9:30, 10 बज गे। भगवान ला दू हिस्सा करिस, हम तो दू ठन को। जेकर घर नहीं आए दाई, हमर घर भगवान नहीं आए, ये तो आहे दाई। ये काली कतेक आनंद आइस। जानो मानो सरस्वती तिहार पर गौरव पर गाते नहीं, तैसने आनंद आइस। आनंद ही आनंद ही आनंद ही आनंद ही। सत्य नाम में भगवान का नाम लेने से सदा आनंद ही आनंद है। अब आज थोड़े घुमाबे भाई, ये घुमाए के काली तेला शोभा जाता। बरतिया एक दिन आही, दूसरा दिन थोड़े आही भाई। एक भजन को लिख सकता हूँ, आगे आपको गीता सुनाने के लिए मैं तैयार हूँ। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। वृंदावन बिहारी लाल की जय। श्री राधे राधे। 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 बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। बस इतनी तनख्वाह देना, मेरा सुखी रहे परिवार। 9 बोलिए सांवरिया सरकार सेठ की जय हो। राधे राधे, राधे राधे। ये हाथ जो है पांडव, ये हाथ जो है कौरव। देखत रहो, बोलो, सुनत रहो ना, बोला हूँ। छाती धर्मछत्र हे, अउ पेट हा कुरुक्षेत्र। 11 अक्षौहिणी सेना जो है, कौरव के रिहिस हे, अउ सात अक्षौहिणी सेना पांडव के रिहिस हे। 11 अउ 7, 18। एक झन हे अर्जुन अउ एक झन हे भगवान कृष्ण। 20 ठन अंगठी भाई, ककरो ज्यादा होही त नहीं बता सकते। विशेषण देखते तो का झन उपराहा होही तो भाई, है ना? ये हाथ पांडव हे, ये हाथ कौरव हे, छाती धर्मक्षेत्र हे, पीठ हा कुरुक्षेत्र हे, ये उंगली मन हा सेना हे। 11 अक्षौहिणी सेना। देखो, ये कतकोन खाबे एक दिन में, तब तो गुस्सा, दाल नइ चुरही, भात नइ चुरही। कतेक ल खा डरबे एक दिन में, वो तो भगवान के नाम से भक्ति करबे, भूख नइ लागे, नींद नइ लागे, प्यास नइ लागे। प्रेम से वृंदावन भाई लाल। जय हो। अब भक्ति से नहीं है तो चार धाम खा ले। बताओ, जेकर भक्ति हे, नींद नइ लागे, भूख नइ लागे, प्यास नइ लागे, भगवान के भक्ति। तैं मोर घर आए हस, 9 दिन सेवा करहूँ कन्हैया, जइसे होही तइसे मान सम्मान करके मैं तोला विदा करहूँ। देखो भाई, अउ जेकर में भक्तिच नइ हे, तीन घांव चार घांव खात हे लाल जी, तो उपास रहे का? तीजा उपास दाई मन के रात दिन चमका डरत हे। घर वाला के उमर कमती होही, रात के खा देथे भाई, मैं कई बेला देखे। रात के खाए नइ जाए। कमरछठ उपास हे, लइका ल भका भक ठोकत हे। उही लइका के उपास हे, तीजा के उपास हे, दाई मन हा रात के खाथे, पति के उमर कम होथे। काबर हमन मन बर एकाठन उपास नइ बताइस? तीजा ल हमरे मन बर बना दे। जाओ बाबू जात में तीजा रहो, माई लोग मन कमरछठ। है ना? गलती का करे हे? वो लोग काम बिगड़त हे, दुनिया हे आपकी। चलो मैं तोला देखाहूँ एक आदमी 80 साल के डोकरी तक मिले। बेटा लाल जी, बेटा दिनेश, बाबू जिंजरा वाला, रे सब। बखाने में फुरफुर, मारी पिटाई, चोरी डकैती, हिंसा, अइसे निकलना हे, हस्तिनापुर हे, वहाँ पर राजा धृतराष्ट्र हे, बढ़िया मकान हे, तुहर घर के मकान हे, तइसने राजा धृतराष्ट्र के शिकार करे, शिकार, हिरण के शिकार करे। लाल जी, पहिली राजा मन हिरण के शिकार करे, अब के लइका मन मनखे के शिकार करत हे। भक्त में झगड़ा हो, अपने घर वाला चाकू मार दे, मर जात हे। ये काली हमर गांव छट्ठी, हमरे घर कमात हे बेचारा हो, बुढ़वा हो, बुढ़वा। काली हमरो घर छट्ठी उट्ठी नेवता दे रहिसे, लइका मन गे रहिसे, रात के गेंव त सुनेंव, ओकर बहू कहा ले दी रहले आही, बिली बिली बिला। ओती ले एक टीका बात रहिसे, डोकरा के चपा। परम धाम कर दिस। सबो झन ला थाना में लेगे, फिर के सर थाना में गाड़ी अंदर होगे। छट्ठी कोनो सी लाल रात भर रोवत हे। आज सबके जमानत होगे। वो कहाथे 1 लाख दूहूँ लाल जी, 2 लाख दूहूँ लाल जी, पिए ड्राइवर हे, तेकर का ठीक हे? हमर गांव बातें करो। रात के 12 बजे रात के आइस, कइसे करहूँ महाराज, के गलती ओकर हे भाई, तोर गलती थोड़ी हे। गांव सगा मन ला आज खवा दे, नइ खाए होही ते, परिवार ले 90 दिन लाके भी छोड़ छट्ठी वाला बाप ला समाज ला खिलाए लागे भाई, काली घरे घर के खइस। मैं केहेंव आज खिला दे, नेवता दे हस। प्रेम से बड़े बड़े काम बन थे। का हाल हे बताओ, सब थाना में अंदर हे, एक ठिकाना, फिर भीड़ लगा गाड़ी चलाती, का वो होती है। हमरे घर कमाए नहीं, सब बुढ़वा आ गए, चट्टा हो जाते। जात के निशान हे। नौकर कर अड़जा नहीं हे, कर्जा नहीं हे, बीमारी नहीं, पक्की घर बन। तो ससुर बुझबे, एक ठन कपाट हे 22,000 के। ओतका पर हम नहीं लगा। मेहनत करथे, सब पैसा हमरे घर रथे। वो बखत मछली मारथे, देख मछली मारथे, हमरे घर के पैसा। अब मोर ख्याल से 15-16 हजार भी हमरे घर होही हो। अबे काली सिरा गे, आज इस बिहनिया कइसे करो महाराज, कथे गाँव खवा दिया आज। संझा बेरा होते मझनिया हो, छट्ठी वाला छोड़, तोर से गलती नहीं हे, गलती वो मन करे हे। थाना बलाही का महाराज के तोला नहीं बलाय, तोला काबर बलाही, तोर से गलती नहीं रोवत इस बिहनिया ला के हमला थाना बलाही कथे महाराज, किसी कारण नहीं हे, जिंजरा वाला थाना बलाय, गलती वो किया है? मैं पाप किया हूँ, सजा मैं पाऊँ, दूसरे को तकलीफ देने की क्या जरूरत? अब देखो कितना क्षतिग्रस्त हुआ। अब एक महीना में छट्ठी चल रही थी, कुछ भी गाड़ी मोटर चपकाती थी, कहीं चपकाती थी, इसी तरह से बिगड़ती है। है ना, हम लोग छुआछूत को मानते नहीं। अब ये छुआछूत अच्छी मान लिया जाए, उसके कार्य में हर चीज सफल होगा। मैं जहाँ भेज दूंगा, वहाँ आपको मान सम्मान होगा। आप तो सामान खरीदने गए थे, भागवत कथा हो रहा है, गुरु जी हल्दी वाग ले जाओ, उधारी में ले जाओ। बोले कि नहीं बोले भाई? वो पैसा लगेगा महाराज से ले लूंगा। प्रेम भक्ति विश्वास हो, वही चीज की रक्षा करके जीवन का कल्याण होगा। शिकार खेलने चले, शिकार खेलते खेलते घना घोर जंगल में चल पड़ा। शिकार नहीं मिल पाया। एक हिरण की बच्ची छोटा था, बिछुड़ गया था माँ से। माँ उसकी ढूंढ रही है, बच्चे उसके माँ को ढूंढ रही है, माँ बच्चे को ढूंढ रही है। राजा का निशाना लगाया, ये हिरण की बच्ची छोटा है, इसे मार करके आज मैं ले चलूंगा। ज्यों ही बाण छोड़ने लगा, हिरण की बच्ची जो है, एक वृक्ष में आकर के छिप गया। राजा से चूक हो गई, अभी मैं हिरण की बच्ची को देखा हूँ, ना जाने कहाँ छिप गया। मुड़ मुड़ करके देखी वृक्ष में, वो हिरण के बच्चा जो है भाग गया। राजा के मन में समझा कोई जगह छिपा हुआ झाड़ी में, वही सर्प में जो है, सर्पनी अंडा दे रहा है, सर्पनी, हाँ, अपन अंडा रखत है। सांप अपन लइका मन ला दूध नहीं पियाए। पियात देखे हो, छिपकली पानी पियत देखे हो, तो देखो था बहुत आए कोई पियत हो। प्यास लागथे बहुत, जेंजरा वाली के नीचे गिरथे। ओकर प्यास बुझा जाथे, देखे। है ना, सांप जब अंडा ल फोड़थे, टपर टपर खात जाथे, एती तेती भागथे, तिही मन ह बड़े बड़े विषैला विषैला सांप होथे। बिलाई जब मंगथे, एक कई दिन ले जेंजरा घुमाही, बड़का घुमाही, धनो भाटा घुमाही, तब ओकरा कुकुर मन ला देखे हो, थोड़ कुकुर हे तुंहर गाँव, आवत हे, बढ़िया भात खात हे। कुकुर मन जनमथे, ते कई दिन में आँख नहीं खोले। देखो भाई, चिंता करत रहू, बनाने वाला अच्छा बनाए हे। राजा ला गुस्सा हो गए, उही वृक्ष में आग लगा दिस। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। ज्यों ही आग लगाया है, सर्पणी से ही जल करके राख में खाक हो गया। सर्पणी ने श्राप दे रही, राजा अधिष्ठान, आज तो मेरी वंशावली को नष्ट करी हो राजा अधिष्ठान, जा मैं तुझे श्राप देता हूँ, तेरे दोनों आँख अंधी हो जाए, अंधी हो जाए, अंधी हो जाए। अंधा हो गए। अंधा हो गए। मानव खून दे सकता है जेंजरा वाला साहू जी, आँख देने वाला कोई नहीं। कोई दिही? अगर झन लहू मांगहू ना, एक घंटा हो जाए। एकर पाव दिही तब कनेल वाली, फिर आँख ला कोनो नहीं दे। चल ना, कोन आँख दू, 1 लाख में दे, 1 लाख लाल जी दे, 1 लाख जेंजरा वाला दे, 3 लाख दे, वो तुरंत दे। कोन अपन आँख के दान करवा? प्रसाद झोंके बाद तीन घाव दे। डोकरा बर दे दे महाराज, काली के डोकरी का चिपका दे महाराज। भात खट रहे दाई, प्रसाद खट रहे दाई, खीर पूरी खट रहे दाई, तो प्रसाद चिपकाए बर भागवत के हेला हो हाथ। टार दे महाराज, अच्छा नहीं। अब सबो को तो लेकर पढ़ी रसवा, तुम्हार भागवत कोन पढ़ी? अउ दे, खडरी, अउ दे। उल खडरी, इतना दे महाराज, तो लाल जी खट जा, बकरी रहा। नहीं, सोचना चाहिए, भगवान के प्रसाद ऐसे है। मैं मंच में बइठ जाता हूँ लाल जी, मोला कथा बताना पड़ता है। ये कारण से ज्यादा मंच में चढ़ल पड़े। काबर चढ़ा जाही त डिस्टर्ब हो, है ना? ओकरे कारण से मैं मंच में चढ़ल नहीं हूँ। पटवारी आए से 500 रुपया चढ़ी, माला मोला पहले आती 70 वाला, कृपया ना हो। ते जानत ह राजा भागवत के हम पटवारी। अब 500 रुपया देवत ह ते माला पहिरात ह ते 2000 दे तो हम झोंको। मैं अपना नियम नहीं बिगाड़ा। 7 बजे मतलब 7 बजे, 11 बजे मतलब 11 बजे, 1 बजे मतलब 1 बजे, 5 बजे मतलब 5 बजे। मेरे को घड़ी, मोबाइल में घड़ी की कोई जरूरत नहीं है। वो तो वैज्ञानिक जान लेता है होने वाला में क्या होगा। वही जो विवाह हो गई, हस्तिनापुरी में है, वेद व्यास की हस्तिनापुरी, सब जो है स्वागत करिस वेद व्यास के। वेद व्यास के ददा के का नाम रहिस? सोच के बताना है, चल के। वेद व्यास के, ओकर बाप के का नाम रहिस? ताली बजाए वो तो हो गया। वेद व्यास के पिताजी के का नाम? ये काली गरियाबंद जाहूँ, पुलिस घर कथा है। काली गरियाबंद में रेल लाइन के पीछे, यहाँ कलेक्टर ऑफिस के पीछे, बोले, पूछही पुलिस मन, हाँ, कैसे महाराज धौराभाटा कैसे? बड़ा जोरदार चकाचक जैसे। सर, अच्छा नहीं तो खराब ही तो। अच्छा, प्रश्न बताया, पहला नंबर है। आमदी दू बार भागवत हो, आमदी में पारागाम हो, दू बार गरियाबंद हो। हम पूछी दीदी, कैसे धौराभाटा? ओ, सब पास हो गए, 2 साल की नौकरी। पर घर वाला मन के सबको कोई पाप रखे तो। वेद व्यास के पिताजी के का नाम? तो काय कथों ना, गीता ल मरे के सुनथे, आज तुमन जियत के सुना। वेद व्यास के शंतनु राजा, वेद व्यास के जो है पिताजी के नाम था पराशर, माता के नाम थी सत्यवती। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। जय हो। यही जो हस्तिनापुरी चला, राजा युधिष्ठिर घर चले। राजा सबल की बेटी थी गंधारी, वो आँख के अंधा थे लाल जी, तभो ले बेटी दे दिस, जा मोर बेटी जी खाही। अब आजकल तो बने आँखी काम दिखत, तभो नहीं देते रे भाई, काय करते? दमांद के लिए समान हो और समान के लिए दमांद हो। तभो दमांद नहीं मिलत हे, सोना चांदी ले रहे, स्कॉर्पियो ले रहे, तो नहीं मिलत। देख न कतका भर भर। ये गाँव, वो गाँव, ये गाँव, वो गाँव, ये गाँव, वो गाँव, ये गाँव, वो गाँव। भटकन दे। तोरी बिहाव बने हो दिनेश पर, ये धरती है। सावित्री ता के दिन धुमा को पार के ही बिचारी है, सावित्री है। ओकर लइका ल देख ले, करी करी रो। बड़ा खुशी बिचारा, काम अच्छा करत, भांची देख ले। ओकरो लइका ज्यादा नहीं खोदो। कतका परिवार म तो राग के संगीत होथे लाल जी। सपना रहिस एक घांव में भांची के बिहाव कर देते हो, एक घांव जो भागवत कथा करा देते हो, आप तो कार्यक्रम हर काम ह सफल हो गए। जे जीवन में करना है, तो करी ले संगवारी, उधारी के कभी मत। कर्जा करके जाबो, ना जाने भगवान हमला जगह दिही या नहीं दिही। राजा युधिष्ठिर घर गइस, गंधारी अपन आँख में पट्टी लगाए, घर में एक बीमार के। अरे गंधारी, हाँ महाराज, वेद व्यास जी, आओ। पहले मान सम्मान करना है, एक लोटा पानी के दान देना है, बैठा। महाराज, काय, कइसे मोर भाग में लोग लइका नहीं होत महाराज? अरे, तू तो पापी है। पापम पापम कर्म सर्वदा। तेरी पति ने पाप किया है, सर्पणी का श्राप लगा हुआ है गंधारी, दोनों आंख अंधे हो गए हैं। अब तू भी पाप करती है, बताओ कितना संतान चाहते हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, 10। ज्यादा नहीं महाराज, एक दू झन हो। अरे, तुम्हारे भाग में 100 पुत्र लिखा है, 100 पुत्र, पुत्रम, पुत्रम, 100 पुत्र लिखे। संतान अगर बनाने के लिए कहता है गंधारी, साड़ी के पल्लू से तो झोंक ले, और तेरे गर्भ में सुंदर जो कि मांस का पिंड निकल, ऐसे मांस का पिंड। 100 पुत्र कैसे पालन पोषण करहूं महाराज कहिस, वेद व्यास महाराज ला आशीर्वाद दे दिस, जा ते गर्भवती रहिबे, हर दाई मन 9 से 10 महीना गर्भवती रहिथे। गर्भ में बच्चा जब के भगवान से प्रार्थना करथे, हे परमात्मा, मोला जल्दी निकाल दे, जैसे मैं आहूं, माता पिता के सेवा करहूं, माता पिता के सेवा करहूं, नाम रोशन करहूं। वादा करके आ रथन जरूर, पर वादा ला हमन हा भुला जाथन। वही जो है, गर्भवती हो गई बहुत दिनों के बाद, लड़की लड़का कुछ नहीं हुआ। बहुत दिनों के बाद उसके गर्भ से मांस का पिंड गिरा। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। उसमें लड़की लड़का का कार्य नहीं था, छिपा करके फेंकने चले गई। इस पर पाप तो किए हो, डरते पाप किए हो, डरते किए हो, वेद व्यास चला रही पाप। तूने तो पुत्र कामना की थी, आज तो फेंकने नहीं जा रहे हो, चलो वापस लाओ। फिर वापस लाया, कुम्हार घर से इसने करसी मंगे, करसी लाना करके 100 ठो करसी, नान नान काट काट के, काट काट के 100 टुकड़ा बना के 100 ठन घड़ा बना, 100 ठन घड़ा में डालिस। जल्लाद ला कथे, "नी डाले हस बाबू।" डाले बर डाले रहिसे, वेद व्यास ही है, फेर डाल दिस। ढकनी बंद करा दिस, जीव मंत्र पढ़िस, सब में जीव आ गे। घड़ा मन अपने अपन हिले लगे। मम मरे ममता मरे मर मर जास शरीर, आशा तृष्णा मारे ना मरे तो कहा गई संता कबीर। पहली वाला घड़ा ही रहा ना रे बाबू, खोल हो रे। सबो झन ला तैयार हो गए। पहला घड़ा खोली, दूसरा खोली, तीसरा खोली, चौथा खोली, सब घड़ा खोली। जिही वाला बड़े घड़ा में रहिथे, एक बड़े से पीले सब, सब नान नान में स्वा पीला सब। कतेक बड़ बड़ होही भाई बता। वही खोली घड़ा ला, सब नान नान रहिसे, नामकरण करे, एकरे नाम धरिस दुर्योधन। दू ठन रहिस। एकरे नाम हे दुर्योधन, बाकी मन के कोन जनी का नाम रहिस होही दीदी, तेकर का ठिकाना, बड़ घमंडी, पढ़े लिखे करिस, अत्याचार करिस, एमन 100 भाई तैयार हो गे, जेकर नाम होइस कौरव। 100 भाई नहाय जातिस धरा भाटा तरिया में एक संग रहो, बजार जातिस टुंडेल बजार एक संग रहो, सामान ले जातिस नवापारा एक संग रहो। जब वो सामान ले लेतिस ना, त ते पाछू ले ते बचत। मैं राजा बन गया, मैं राजा बन गया। ईमान करने लगा संगवारी, चार दिन की चांदनी और फिर अंधेरी रात। वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री राधे, श्री राधे। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम। तुमसे मिलने से पहले न निकले ये दम। तुमसे मिलने से पहले न निकले ये दम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम। तुमसे मिलने तेरा कर दूं अदा, तेरा कर दूं अदा, शुक्रिया कम से कम, तेरा कर दूं अदा, शुक्रिया कम से कम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम। श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम, श्वास देना प्रभु, इतनी तो कम से कम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम, तुमसे मिलने से पहले न निकले ये दम। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे, राधे राधे। कोई व्यक्ति सोया है, घोर निंद्र में है, पाँव पड़ने की कोई जरूरत नहीं। देखो लाल जी, वो सोए हैं, आप लोग पाँव पड़ रहे हो, क्या आशीर्वाद देगा? आप लोग सोचो भाई, जो व्यक्ति सोया है, स्त्री हो चाहे पुरुष हो, प्रणाम करने की कोई जरूरत नहीं है भाई। वो घोर निंद्र में है, उसके जो प्रणाम कर रहे हो, क्या वो आशीर्वाद देगा? इनको झगड़ा लड़ाई जो है भगवान के रहते रहते हो चुका था। भगवान सांवरिया सरकार जो है द्वारकापुरी में सोया हुआ था, सोने की सेवा। हमेशा जो है दुर्योधन घमंडी करना, डाह करना, ईर्षा दोष करना, जलन करना, पांडव को। कहने लगा, हम 100 भाई हैं, हमारे साथ मुकाबला करने वाला कोई नहीं। अहंकार हो गया दुर्योधन। अरे पांचों भाई हम सीधा। देखो भाई, भगवान जो सीधा रहता है, उसकी भक्ति को जानता है, अहंकार का क्रोध नष्ट कर देता है। कंस ने कहा, आज कंस है, रावण है, हिरण्यकश्यपु है। देखो भाई, अगर रहता ना, देखो भाई, है, कोई भी प्राणी कहता है, मैं किसी को मारूंगा, स्वयं मारने की किसी को जरूरत नहीं है। देखते रहो, चार दिन की चांदनी और फिर अंधेरी रात। वही जो है द्वारकापुरी में पांडव लोग भगवान के गोद डहर बैठिस, कौरव मन ह भगवान के सिराना बैठिस। भगवान सुते, पीताम्बरी ओढ़ के सुते हे भगवान। हाँ, काय आवाज आत हे द्वारकापुरी में? एती ज्यादा आवाज आत हे मोर सरिया डहर के भगवान। अब एती कमती आवाज आत हे, एती तइसे लागथे माइक से ज्यादा आवाज आत हे। अब एती देखथों शांति वातावरण हे, गोड़ ह। अब दीवान में सुते हे, जेंजरा वाला कौलान पार्टी खेलत थोड़ी उठ गई। जिही डाले सुते हे, तिही डाले उठ गई। अइसे तो नहीं उलान पार्टी खेलत उठ गई, क्या? कन्हैया जागो, कन्हैया जागो, जागो, जागो। काय रे दुर्योधन, जाग कन्हैया जाग। तोला लेगे बर हम मालिक। तोर ददा कनवा कनवा रे, तहूँ आँखी फूट गे। तोर कुल संस्कार बिगड़ गे रे दुर्योधन। एक तो तोर ददा के आँखी नइ दिखत हे, तोर दाई आँखी पट्टी बांधे रहिस हे, तो ओकर ले ज्यादा कनवा ते हो गया। तो सब ने कही दिया। अब भगवान के मुड़ी डहर के पाँव पड़त हे। वाह रे पापी दुर्योधन, तीनों झन पापी हो गए रे हस्तिनापुर में रे। धीरे धीरे जो है कुल धर्म हा क्षतिग्रस्त हो जाए कि भगवान को भी नहीं जानते। प्रेम से वृंदावन है। जय हो। कन्हैया वैसी मत बोल कन्हैया। अरे मानो हर प्राणी में मोर गोड़ डहर बैठे हे, ते मोर सरिया डहर के पाँव, तेकर काट। अंधवा नहीं तो गुस्सा नहीं भड़क जाही जेंजरा वाला। भगवान उठे, पांडव तो पहले उठे। पांडव भगवान चरण कमल को पकड़ करके अपना जो है मस्तक में लगा लिया। प्रेम से सांवरिया सरकार सेठ की। जय हो। कैसे आना हुआ पांडव? मेरी द्वारका शांति से बात करता है वो पांडव है, और जो घमंड से बात करता है वो कौरव। ये हाथ पांडव है, ये हाथ कौरव है, छाती धर्म क्षेत्र है, पेट हा कुरुक्षेत्र। कन्हैया, एमन हमेशा हमन पर डाह करथे कन्हैया, मारबो पीटबो कथे कन्हैया, धन ला हड़पबो कथे कन्हैया, एमन सब ल सुनत हे। दोनों झन के पेशी रखथे अउ जज बलाथे। तो फिर जज ह सजा देथे, ये तब पेशी बढ़ाथे जेंजरा वाला। तत्काल तो सजा नहीं दे, ज्यादा होथे, ज्यादा स्वाद भोगत रहो, अउ ज्यादा हो आजन्म कारावास सजा। देखो, देखो पांडव, नशा नाश करता है, नशा जो है नाश करता है। ये दुर्योधन बहुत खतरा है। इसको सिखाने वाला कोई चालू की विमान है। अपने मर्जी से काम नहीं करता। माँ जैसी है और राजा धृतराष्ट्र जैसी है। नशा नाश करता है। अपनी संपत्ति बचा करके रखना, तेरे परिवार के लिए जरूर काम आएंगे। पांडव, जाओ तो घर तो हमारे पेशी पूरा होगा। कैसे दुर्योधन? भगवान कन्हैया हमारे तरफ तूने नहीं देखा, हम 100 भाई हैं। भगवान ने कहा, मैं सबका मालिक एक हूँ। जल में, थल में, पहाड़ में, पर्वत में, आकाश में, क्या चाहते हो दुर्योधन? हम जुआ खेलबो महाराज कही, जुआ खेले, जुआ पिए दारू, उसके बच्चे लगाए। सियान कोन ला धरिस? शकुनी। लाल जी घर डहर बइठत हे, मोरू डहर बइठत हे। लाल जी बने बने गा, बनेच। हरदी वाला महाराज कहे, बने बने महाराज, बनेच। अब बीच में सीआईडी चलत हे। शकुनी ला धरिस, कइसे पासा खेलथे, ममा कहिस। तोर ममा 16 आना 17 आना, 18 आना 20 आना हो गे लाल जी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। तोर ममा भांचा के एकता देख करके बड़ा मैं खुशी हो गया। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बस नहीं, ममा और भांचा हो जाए, कई जन्मों तक नाता और रिश्ता जो है चलता रहेगा। देख बता, 9 दिन हो गया, जाए भागवत कथा सुनत हे, डोकरी ए क्षेत्र में हे, डोकरा ए क्षेत्र में हे। सच की बात हे नहीं, मन होतिस नहीं, रात डोकरी डोकरा गठान जोड़ लेते का। हाथ से आदमी हाथ से, डोकरी ए क्षेत्र में हे, डोकरा वो क्षेत्र में हे। अउ बीच में रथ हे, भगवान कृष्ण के रथ हे। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। जय हो। हमें आज तक 8 दिन हो गे, विशाखा हो गे, डोकरी डोकरा गोठियात देख बिच निकल। नहीं तो डोकरी तक के स्थिति खाए, फिर खाए डोकरा की। उहुल का करना हे, उहुल का करना हे। ममा घर आए हैं, भांचा घर, हम तो हमारे दो, गीता को सुनने दो। अइसने होही। अब आजकल तो संगवारी वह मेला म हे जाथे, इहाँ ले जाथे, अगर घेंच के मुड़ के मुड़ के जाथे, पर्स धरे हे, फटफटी कूद दिही नरवा म बेगर काट। मोला 8-9 दिन हो गे साथ, न डोकरी डोकरा संग गोठियात देखों, न डोकरा ला डोकरी संग गोठियात देखों। मैं सुने नहीं विशाखा, तो वो पांडव, तो पांडव भाई, जे है भी गोठियात हे, कौरव। पासा खेलबो कही, डेरी हाथ में जे लिखथे गिरेश्वर, ओकर बुद्धि जादा। बहू आगू आए ना, डेरी हाथ में लिखे, अइसे खूंट बने बने। आप चूना आगे। वहाँ का में ब्रश लिखो, आगू छुही आ रहा, अइसे लिखे, अउ छुही तक खा दे तब। अब चूना काला खाई वही होता। सब छुही खाए, कोन नहीं खाए वहाँ को खाए। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। जे नइ खाए हो तो हाथ झन उठाहू, अउ खाए हो तो हाथ उठाहू। ये कलम ला खा रही सुनने वाली दीदी, खा रे तो आज तो बेटा ते किस्मत वाला बनी। छोटेपन में छुही खाए रहे, तब बेटा पा। अच्छा, 2016 में कोन अपन अपन घर वाला पैसा नहीं चुराए हो? हाथ उठाओ। नोटबंदी होइस त नहीं चुरा रहे विशाखा? नहीं चला त का कहा, गुड्डू पापा, या गुड्डू पापा, कहाँ पैसा लाने हे विशाखा? मइके लावा चाहिए तो लागत भी। सब चुरा ली। सरकार दीदी 2-2 हजार की नोट हे बंद कर दीस, सब पैसा ला जमा कर दीस, सब पैसा ला जमा कर दीस, अउ दूसरा नोट दे दीस जरा वाला। बहू मन 2-2 हजार की नोट हे रहा हे, यामिनी धौराभाठा में जाती, 100 रुपया के सामान लेती, तो दुकान ला हार्ट अटैक हो जाए, 1900 रुपया कैसे दूँ? अब 500 नोट हो गए, तब चिल्लर भरा, सबो मन देख सरकार का रक्षा करत हे, है ना? देखो, एक ठन पेपर में लिखे हे, प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। राधे राधे। श्याम से मिला दे। पेपर में लिखे हे, अब दिही धन नहीं देते, वो बचत बोनस हे, धान का, ये होली तिहार तक से पूरा कर दूंगा। मंत्री लिखे हे, सब पैसा बने धरे रहो, गुलबर्ग के सोना सस्ता हो गया। आज एक पेपर में लिखे थे इसका, जितने बचत पैसा है बोनस होता है, उसको मैं होली तिहार तक से पूरा दे। अगर झन दे भाई, पेपर लबारी तक मार देते। एक बार और दिए थे, जितनी बचत बोनस, वो टाइम में धान देते रहते, तो उसको पैसा को मैं दूंगा। देखो, सरकार कितनी रक्षा कर रही है। तो भी हमारे में कमजोरियां हे। पासा खेलिस मन हा, पांडव जेवनी हाथ से खेले, कौरव मन हा डेरी हाथ से खेले। सारी धन संपत्ति को संपत्ति पांडव लोग हार गए। दुर्योधन सेनापति बन गया, प्रेम से राम कहे। जय हो। अरे, मैं हस्तिनापुरी का राजा बन गया, पांडव की सारी संपत्ति मैं जीत गया। धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समावीतमभिनन्दनम्। मामकं पाण्डवमखिलं सृंजय। धर्मक्षेत्र है जहाँ भगवान का पूजा होता है, धर्मक्षेत्र है, जहाँ लड़ाई होता है वो कुरुक्षेत्र है, है ना? धर्म की जो पूजा होती है, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, बस ऐसे बोलती वैज्ञानिक जो है। जहाँ भगवान की भक्ति होती है, धर्म क्षेत्र है, आपके घर में शांति हो, धर्म क्षेत्र है, हमेशा झगड़ा ही होता है, वो कुरुक्षेत्र है। भगवान के पास खबर भेजा हस्तिनापुर से, कन्हैया, हमारे पास कुछ नहीं मधुसूदन, सारी धन संपत्ति हम लोग जो है हार गए हैं कन्हैया, हमारी रक्षा करो, हमारी रक्षा करो। पाञ्चजन्ये हृषीकेशे देवदत्तो जननेन्द्रियः। भगवान ने कहा, जहाँ जो है धर्म क्षेत्र है और कुरुक्षेत्र है, आज दुर्योधन तू राजा है, तेरी संपत्ति धीरे धीरे नष्ट हो जाएगा, आपको मैं खाने नहीं दूंगा। बोले, देखो भाई, दुर्योधन किसी की चीज खाता है वो नहीं, किसी के संतान नहीं है, वो खाता है संपत्ति नहीं। किसी कोई मंदिर बनवाता है, भागवत कथा करवाता है, तब पुण्य होता है। दूसरे की संपत्ति साथ देने वाला नहीं है। आगे अभी चलता हूँ। सारी संपत्ति हार गया पांडव, दुर्योधन राजा बन गया, सेनापति बन गया। दुर्योधन का अभिमान ज्यादा बढ़ गया, अहंकार करना, हिंसा करना, डाह करना, देखो अत्याचार जो है करने लगा। प्रेम से वृंदावन है। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। दुनिया से मैं हारा तो आया तेरे द्वार। यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। दुनिया से मैं हारा तो आया तेरे द्वार। दुनिया से मैं हारा तो आया तेरे द्वार। यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। यहाँ पे भी जो हारा, कहाँ जाऊँ जानता हूँ मैं तो पहले से हारा, तुमसे ही पूछेगा ये संसार सारा। मेरा चुका हूँ मैं तो पहले से हारा, तुमसे ही पूछेगा ये संसार सारा। डूब गई जो नैया, तेरे बलहार। डूब गई जो नैया, तेरे बलहार। यहाँ भी तुम्हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। यहाँ भी तुम्हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। दुनिया में मैं हारा तो आया तेरे द्वार। दुनिया में मैं हारा तो आया तेरे द्वार। यहाँ भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। यहाँ भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। यहाँ भी जो हारा, कहाँ जाऊँ मैं सरकार। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे, राधे राधे। सारी संपत्ति जो है, हो चुका है। भगवान के पास द्वारकापुरी में खबर भी जाता है ना, हम अनाथ हो गए कन्हैया, हमारे पास कोई साधन नहीं है कन्हैया, एक बार हमें उबार। एतैषे केशे गुडाकेशे भारत सर्वतम रथन्नम प्रभाविताः। कन्हैया, एक बार हमारी रक्षा कर दो कन्हैया, विपत्ति है उसे हमको दूर कर दो। देखा भाई, दूर कर दो कि भगवान ने कहा, देखो पांडव, जो दुख पाता है प्राणी, वो सुख पाता है। दुख सुख जीवन में हमेशा जो है पकड़े रहे। शत्रु, कर्जा, बीमारी कभी नहीं छोड़ता। कर्जा सबके पास होता है। आज भी बच्चा होगा, राजेश के पास होता है। शत्रु, कर्जा, बीमारी कभी नहीं छोड़ता। जितने बैठे सब बीमार है। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। जय हो। सब गोलियां खाते नहीं रह सकते। अब मेरे समय में कोई बीमार नहीं है। सब अच्छे हैं। देखो ना, डॉक्टर भगवान है और पैसा भगवान। बीमारी हम लोग लाते हैं, मैं बीमार हूँ, जल्दी बीमारी आएगी, है ना? अब मैं कहता हूँ, बीमारी आप लोग लाते, मैं बीमार हूँ, ऐसे कभी नहीं कहना भाई, हम स्वस्थ हैं, अच्छी चीज। देखो भाई, ऐसे नहीं कहता। किसी को मैं पूछता हूँ, खाना खाए हैं? महाराज जी, खाना खाए कि बहुत नहीं खाओ। बेटा भले दिन में पिए, बिना खाए बिना कैसे जी सकती है, बताओ भाई? सास बहू में झगड़ा होती है, बेटी जमाई में झगड़ा होती है, जो शांति करती है वही पांडव है, जो नुकसान करता है वो कौरव। दुनिया में तो हर चीज सस्ती है, क्या चीज लेना चाहती हो? अब बताओ, डॉक्टर कैसे बैठे? दांत वाला अलग बैठे, आँख वाला अलग बैठे हैं, गुर्दा धराने वाला अलग बैठे हैं, पट्टी बांधने वाला अलग बैठे हैं। देखो, डॉक्टर बैठे कि नहीं भाई? कोर्ट कचहरी में सब साहब बैठे हैं, पटवारी ऑफिस में बैठे हैं, यादव गैया चरा रहा है, सेन जी डंडी कुछ बना रहा है, कारीगर लोहा को तपा करके वो भी बना रहा है, ब्राह्मण लोग भी शास्त्र पढ़ रहे हैं। अब क्या चीज की कमी भाई दुनिया में? अधिकार सबको दिया है। जैसे आप माताओं लोग को चूड़ी पहनने के अधिकार दिया है, प्रेम से वृंदावन बिहारी लाल। जी। चूड़िया, कांस की चूड़िया, भले आप सोन की पहने, चांदी की पहने, शास्त्र में सर्वश्रेष्ठ जो है कांस की चूड़िया को उत्तम दिया। कांस की चूड़िया कितनी सुंदर दिखती है, कांस की चूड़िया। अब बनाने वाला का देखो कैसे बनाया होगा, कितना नुकसान होता होगा। नहीं, सोचो तुम लोग, आप भी सोचो, कांच की चूड़िया जो है, आप नहीं बनाने वाला कैसे बनाया होगा? एक तो आईना फूट जाने से बार बार गोठियाते हैं, मेरा आईना फूट गई, और चूड़ी बनाने वाला को देखो कैसा मोड़ करके बनाया होगा, वो भी समझता है। जितनी सुहाग स्त्रियां चूड़िया पहने, सब कृष्ण भक्ति में लीन होकर के मीरा जैसे दीवानी हो जाए। लेकिन आजकल ऐसे है, फेर निकाल, फेर खोटी को हिला, फेर वो है, फेर वो है, एक आदमी घर वाला कोठा, जो बड़े बड़े चूड़िया निकालती है, पति की उम्र जो है कम हो जाती है, पति की उम्र जो है कम हो जाती है। अब सब रेडीमेड बना दे। फलाना घर के बहू करते बहू, फलाना बहू को नौकरी है, 30,000 तो ना मिला। हिजगा किसी नहीं करना भाई। ये तो भागवत कथा कई जन्मों की पुण्य है, जो भाग्यवान मनुष्य ही करवाएंगे, सबकी बस की बात नहीं। हाँ, तो आज गीता सुन रही हो, किस कारण से सुन रहे हो? हे कन्हैया, हमें भवसागर से पार कर दो कन्हैया, हमारे जीवन को बना दो, बना दो, बना दो। भगवान कहा, चलो, हस्तिनापुरी जाने का विचार किया। पांडव लोग कैसे हैं, बता दे, इसे जितवाहूं तुमन ला रणभूमि में की। भगवान के रथ जावत हे, कुंती खड़े हो गए, कुंती। अब बुआ का है, अब बुआ का है, अब उसको फूफा है। ये तो फूफा ही थोड़ा काम करे बेचारी है। फूफा दिया है। शुरू में देखा था बेचारी अस कमाथे। काय करेगी कमाई के? कुंती सुने नहीं सी, भगवान हस्तिनापुरी जाने वाला है, पांडव से मिलने, तो ऐसे हाथ करो, तो ऐसे। भगवान कहते, काय करूं, का चीज है? आज मोर रास्ता में रोक ले। कन्हैया, काय हुआ? कैसे खड़े हो कुंती? ओ हो, बुआ, काबर खड़े हो सब? तो मार कर दे, वो तो घर वाला इतना ही मारे थे। तो रोथस काबर, वो आँखी डाले, आंसू काबर बड़ निकला, बंद कर दे आँखी डाले। रोता है कुंती। कई दुख होथे, तब पर होथे, कई झन का कथे, मैं मर जते हूँ पटले, मरे नहीं, मैं नहीं खाऊं, काबर खा ले थाली भात ला। देखो, ये आंसू हा भोजन में नहीं गिरना चाहिए, श्राप होथे। कई झन होथे, मैं नहीं खाऊं, मैं भूख ले मर जते हूँ, हे भगवान, मैं कहता हूँ, मर जती। आंख से आंसू जो है, भोजन में नहीं गिरना चाहिए, श्रापित हो जाता है। अपना जूठा किसी को नहीं खिलाना है, नाखून बढ़ा करके कभी नहीं रखना है। भगवान कहते, काय कुंती, काय मांगा था सब? कहीं झगड़ा वगैरह हो गए हो, कहीं नहीं हो, कन्हैया, फिर एक चीज मांगा था। गोठिया, जल्दी गोठिया, मैं हस्तिनापुरी जात पांडवों के साथ, मिलना है पांडवों के साथ। पांडव लोग गंभीर स्थिति है, उसको आज विजय घोषित करवाऊंगा, कुछ दिनों के बाद मैं विजय करवा दूंगा, विजय करवा दूंगा। जल्दी गोठिया कुंती। एक स्त्री है जो भगवान कन्हैया से सदा दुखी लागे, स्त्री के नाम है कुंती। प्रेम से वृंदावन भाई। जय हो। कन्हैया मोला दुखी दे जीवन भर, कन्हैया मैं सुखी नहीं चाहता। मांग लिए सोना चांदी जो राज गहना वो नहीं मांगो कन्हैया, सब हा का काम करथे, दुख में सुमरथे कन्हैया, मैं तो जीवन भर सुमरत रहूं कन्हैया, मैं जीवन भर दुखी दे, जीवन भर। भगवान सुख विचित्र हो गया। सब सुख चाहत हे कुंती बुआ, ते दुख चाहत हस कन्हैया, सब सुख में भुला देथे कन्हैया, दुख में नाम लेथे कन्हैया, मैं जीवन भर तोर से दुखी मांगत हूँ, दुखी मांगत हूँ, दुखी मांगत हूँ। एक स्त्री है जो भगवान कृष्ण से सदा दुखी मांगी, उस स्त्री के नाम है कुंती। अच्छा, सुनते रहना। 11 अक्षौहिणी सेना कौरवों की, सात अक्षौहिणी सेना पांडव, 11 7 18, अंगठी वेष्टन, एक ठन होइस रथ, अब एक ठन होइस भगवान सौरिया सरकार कृष्ण, 20 ठन हे। अब ककरो बाढ़ के होही, होही, मेरे वाले दीदी जी जाओ। है ना? ककरो बाढ़ के होही, ककरो के काई काई तक, है ना? बुझे नहीं भगवान कैसे छाप देथे। 20 ठन ज्यादा देखो, नान नान लइका मन होही, कहूँ 20 ठन डाल। 11 अक्षौहिणी सेना कौरवों की, सात अक्षौहिणी सेना पांडवों की, है ना, एक ठन आय रथ, अब ये आय एक कृष्ण। प्रेम से वृंदावन भाई। कुंती को सदा दुखी दे दिया। पांडव लोग से मिले, कन्हैया हमारी रक्षा करना कन्हैया, हमारी रक्षा करना कन्हैया, हमारी रक्षा करना। पांडव ने कहा, कन्हैया, एक बार हमें विजय घोषित करवा दो कन्हैया। कुछ नहीं है, भगवान ने कहा, महाभारत युद्ध होते ही रहेगा, मैं रथ में चढ़ कर आऊंगा, अब मेरे हाथ में पंचजन्य शंख रहेगा, कि पंचमुखी शंख रहेगा। शंख को दे करके पांडव, तुम जान लो कि भगवान सौरिया सरकार से आ चुके हैं। ये बड़े बड़े शंख नहीं रहता, पंचमुखी शंख। तेले हर दक्षिण मुखी शंख। ये मोर कर बजाए थे, ये बजाए। प्रेम से वृंदावन रहेगा। जब जाए शंख, वो शंख पूजा करे के तेले हर, यहू शंख में पूजा करे के बजाए नहीं जाए। अब बजा बजा गिर के फूट जाही। ये शंख सन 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 करत हे, तो ये शंख बाजी धुरी। अउ रोज वो शंख के पूजा करबे, बजाए वाला ना, बजाए वाला वही तुम्हारे घर में रोज बजाए। शंख जे घर में बाजथे, वो घर में भूत प्रेत पिशाच कभू नहीं आए। अउ जेकर घर शंख नहीं होय, अभी नवापारा बर विचार आए, विशाखा के ठंड हुई। कौन नहीं? ये देखिए। कहाँ बजाबो महाराज, निराई कोड़े धान चले चल। जिस शंख घर में बाजता है, रायपुर में ठंड में, तो ससुर कभी मेला में आए। उठबे कहीं नहीं हो। तो नाम भुला गए तो ससुर ल कबे महाराज के हे, ते आवे तहाँ बड़ा ही। बाजे वाला लेबे, कोमल झन लेबे। मुक्का शंख नहीं चढ़ाया जाता। एकर छोटे वाला लेबे कोई कैसे? बजा के देखबे वहाँ, माटी तक रथे भाई, चूना मिट्टी के। बजा के देखबे, बाजही त शंख लेबे, अउ नहीं बाजही शंख रथे, हाँ, झन लेबे। एक ठे लेबे, वो हो जाहू, दोनों वो हो जाहू। तो घर वाला मन तो ड्यूटी जात रही, एकर जो आगे पारी रही घर। शंख बजाने से दिल के दौरा नहीं पड़ता। शास्त्र कहता है घर में एक ही शंख रखना है, डबल नहीं रखना। तोर घर डबल नहीं रखना। ये दक्षिणवर्ती शंख है, अउ बजाए वाला शंख है, बजाथो नहीं? काबर दू तीन घांव सुने हो भाई, बाजा शंख के आवाज बजाबे कि नहीं? जोर से बजाबे, देखे। अब तो तोर घर गंगा आगे, गोदावरी आगे, त्रिवेणी आगे, लहरा आगे, जगन्नाथ आगे, भगवान कन्हैया व्यास तोर घर में विराजमान हो गए, विराजमान हो गए, विराजमान हो गए। तो डोकरी दाई के सेवा करबे, तो बिहाव के गुलबम। एक दाई देख ले, ये ऊपर में भागवत कथा सुना। सच्ची की बात है कि नहीं भाई? उपास, व्रत, संयम, नियम, साधन। जो संयम नियम से साधन करता है, उसका जीवन जो है कल्याण होता है। भजन को ले चलता हूँ, पांडवों को जा करके, है ना, रणभूमि में जा करके वहां पर जो है विजय घोषित करवाएगा भगवान कन्हैया जो है। प्रेम से लाल लाल। जय हो। रात में, रात में जात हो। रामायण कर बजा रहे हो 9 दिन। भागवत कहाँ सुनते हो? वो धोखा। इमे दिन सारा रामायण 12-1 बजे तो भागवत कथा। देखना, रामायण नहीं होता बोल 12-1 बजे रात के जागत हो, 4 बजे फिर तैयारी, 2 घंटा सुता तो कहाँ भाषण। बेचारी 80 साल के हे, रोज भागवत कथा सुनत हे, नाचत हे। भक्ति ऐसी नहीं होती संगवारी, जैसे सबरी ने भक्ति करिस, या सबरी ने भक्ति करिस, भगवान रामचंद्र के दर्शन पाइस। अतका दीवानी रहिसे, जूठा बोइर ला भी खवाए त भगवान खा ले, केरा के फोकला खवाए त खा ले संगवारी। प्रेम हे जिहाँ, वहाँ तुमन ला शांति ही शांति, शांति ही शांति। तारी अच्छी रहे। भगवान सत्य सरकार का हम लोग को ज्ञान की बात जो है बताता। ताली अच्छी बड़ी ऊपर को जो है, बहुत सुंदर। भगवान की शरण में गए हैं और सवरिया सरकार से एक पाँव को पकड़ लिया है। पांडव लोगों ने, कन्हैया, एक बार हमें मुस्कान कर दो कन्हैया, एक बार हमें हंसवा दो कन्हैया, हमारे जीवन जो है बिगड़ गए। बाद में पछताता है चंद्रा वाला, बिगड़ गया तो पछताता है। वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्याम तुझे मिलने का सत्संग ही बहाना है। प्रभु तुझे पाने का सत्संग ही बहाना है। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो। राधे राधे। श्याम से मिला रे। संत गुरुदास किया कन्हैया, एक बार विश्वास कन्हैया, सारी धन संपत्ति खो देती है। भगवान ने कहा, जहाँ लड़ाई स्थान होते रहेंगे, मैं आऊंगा रथ में सवार होकर के, मेरे पास पंचकोशी संत रहेगा, उसी हिसाब को मैं विजय घोषित करवा दूंगा। देखो, बिलेश्वर जी पंचमुखी शंख बना, जगन्नाथ हे सस्ता मिलथे शंख बना, एती लेबे तो हा 7000, 10,000। पंचमुखी शंख हा गणेश भगवान के कान असन होथे। लेके देखो भाई, तुम्हार कान असन शंख है। उठा के देख लो, गणेश भगवान के कान असन। दक्षिण ओती शंख हा, ए दिशा हा एती रथे। भगवान के हाथ असन होथे। विजयी शंख होथे, ओला चुप्पे रखथे, पूजा करथे। शंख मन सब पूजा करे। बड़े बड़े शंख हे, ए मन सब समुद्र से आथे। समुद्र में रथे, केचुआ रथे, एला मलेच्छ मन हा जाल से फंसाथे, जाल से। जाल से फंसाही, गरम पानी में डालथे, तो ओकर खोपड़ी निकलथे, सुतई असन। तब ये मन हा बड़े बड़े शंख बनथे, तो विष्णु भगवान के वास रथे शंख में। प्रेम से वृंदावन रहे। जय हो। सांप अपन वास से बोलथे, मेचका अपन वास से बोलथे, गैया हा अपन वास से बोलथे। ये कई सौ साल तक रथे, सन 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 करत एकर श्वास हा चलत। तो सुने छे, तोहरो छोटे शंख वाला ने ये रखी बोलत हे, है ना? सबसे ज्यादा शास्त्र में पंचमुखी शंख और दक्षिणवर्ती शंख की महत्व है। दक्षिणवर्ती शंख में दूध हे, दूध ल नहा दे भगवान ऊपर, पानी हे ते पानी नहा दे, वही में पानी पी दे, बाँचे पानी घर घर अच्छी। देखो, नहाए के तरीका, वही में गंगा जल डाल दे, पानी डाल दे, ते पी ले, नहीं, पानी नहाथे भगवान, पानी से ज्यादा खुश होथे। देखो भाई, आजकल तो 5 लीटर दूध से नहाथे, 4 लीटर दूध से नहाथे भोलेनाथ ला। देखबे जिंजरा वाला चाह, इहाँ वहाँ धार लगा। गलती नहीं भाई, अब शिवरात्रि के लिए ना कोई 10 लीटर दूध से नहाही, 10 लीटर दूध ला गरीब ला बांट दे अउ पी के खुशी। पेपर में देथे नहीं, 10 लीटर से नहाथों, 51 लीटर से नहाथों, एक गलत हे संगवारी, 50 रुपये लीटर। अरे 50 रुपये लीटर हे, नहाना नहीं। पेपर की बात हे, कहूँ गलत हे, कहूँ अच्छा। मैं कहथों पानी से नहा, ये धरती में पानी हे, जय गंगा मैया का, ज्यादा नहीं तो पिए पुरतन पानी मिलत हे, एकर से बढ़ के अउ का चीज हे। कुछ दिन के बाद जिंजरा वाला सब सुखा जाही। त्राहिमाम, त्राहिमाम हो। कहाँ रबी फसल बोथे, कहाँ गेहूं बोथे। बड़े बड़े मालगुजार मन सब नष्ट हो गे। देखत हस ना मालगुजार मन ला। अब ते देखी का मछली, का तरिया, का कुआं, कलेक्टर के बहिनी के। ये जोगी के सचिव से जियत नहीं। मैं कथा पढ़े जाओं, मोला चेक कर, काला था तो जरा वाला। 1000 रुपया रही, कथा से भगवान मोर चेक करे, कथा पढ़े जाओं। आज का चेक होइस? खटिया में संगवारी, आम ला काट दिस, इमली ला काट दिस, कुआं ला पाट दिस। आज एकर परिवार वंशावली त्राहि, त्राहि। आज एकर माता पिता कतका पढ़ा के नौकरी दिस। कहते देखिस, उही कारण से जेंदरा नहीं जाऊँ। एक ठन गाय ले देबे, बड़े गाय ला। मैं नहीं लूँ, बिना कमाई के मैं बड़े गाय लेने वाला नहीं। लेकिन का कहा, 4-5 किलो मछली धर ले। मेरी सी ललता टेंशन ना करो, मेरी सी टेंशन ना करो। जो मेरी सी टेंशन करता है, उसकी उम्र जो है घट जाती है। देखो कितना निंदा किया। आज जिंदरा वाले साहू जी, मैं कल चिन्हा आपको, कल परसों, अब उसकी घर के हाल देखो क्या हो। अब तो देखिए, तेरी बेटी नहीं देखी होगी तो आप तो देखिए। इसी कारण से कहता हूँ, अच्छी संत से, अच्छी माता पिता से कोई जिद करने की कोई नहीं। अरे भाई, गाय ले रहा हूँ 3 लीटर वाली, बिना मेहनत की कमाई से ले रहा हूँ, मुझे श्राप लगेगी कि नहीं लगेगी? मैंने कहा तो सही दाम देगी तो मैं ले लेती हूँ। लड़की के बारे में बताए थे जिंदरा वाला, करोड़ों रुपया करो तो भी आराम होने वाला नहीं है। लड़का भी देखो, पाप किए तो फिर डरते क्यों? फिर बुला रहा था मेरे को, महाराज, इसके घर में जाऊंगा जो मेरे को प्रेम से भी बुलाता है, मैं कमार भुइयां घर जाने के लिए तैयार हूँ। भाई, कमार भुइयां के घर जो भी मुझे सम्मान करता है, चाहे करोड़पति रहे, उसके घर में मैं नहीं जा सकता। जिंदरा कहानी सुनो ना, बता। जितनी यज्ञ कर लो, दान कर लो, तीर्थ कर लो, व्रत कर लो, जो खाना है खा लो, दुनिया देश विदेश घूमना है घूम लो, मरने के बाद कोई साथ देने वाला नहीं है। संगवारी, एक अकेला आना, एक अकेला जाना है। ये गृहस्थ जीवन है, जो गृहस्थ जीवन में साध लेता है, वो पक्का साधु जो है बन जाता है। राजा अधिष्ठान कहते हैं, दुर्योधन, ये मरी जब कार्य की। देख ना, आजकल लइका मन कतका फटफटी चलाथे दुर्योधन। फट ले झपा के जैसे गाड़ी भी बर्बाद, अतका दिन ले पाले पोसे तहू बर्बाद, माता पिता ला शोक, फट गाड़ी चला, फट, फट, फट। अब तो घर में जहाज आही, कहते, अब ठंडई छोटे वाला जहाज। वो मैं दऊ का कुछ घरो वाला बन जाही, एक ठन चिड़िया उड़ा दिही, सब वो भस्म हो जाही कुंती। देख सरकार कइसे निकाले हे, कतका गाड़ी मोटर बेचात हे। जिंदरा वाला साहू जी दुकान में लेके फुर्सत रही। तो राजा अधिष्ठान कथे, लड़ाई हो गई, हो रही, काला देख रहे दादा, तो आँखी कान देखे जा रहे। है ना? नहीं बेटा, तब बोले मैं देखूं। संन्यास जीवितं कर्मणां मता बुद्धिर् जनार्दन। मधुसूदन केशव। तुमन नहीं बाँचो बेटा। का बात? तुहर काल सामने खड़े हे। वो तो जान डरिस, अनुमानित हे, भगवान कृष्ण पांडव डहर जाही, ए मन ला जितवाही, अउ सब बेटा तुहर मन के नाश हो जाही। प्रेम से बलराम जय। जय हो। अइसने घर गरीब व्यक्ति रहा, जोर से ताली बजाए। प्रेम से बलराम जय। जय हो। बिल्कुल गरीब रहा, स्त्री अउ पुरुष रहा। रोज मंदिर के जात बाहरी, आगू 5 पैसा, 10 पैसा चढ़ाए, अब ते सिक्का चढ़ाथे। 100 रुपया नहीं चढ़ाए भाई, आरती में 1 रुपया, गठान में 1 रुपया। 100 रुपया दे तो 1 रुपया लागथे। अब कई झन आरती दिन 100 रुपया चढ़ा तो कहीं 99 दे, 1 रुपया चढ़ा के 99 दे, उही हार्ट अटैक हो गे। मैं कहता भैया, जेकर पैसा कमती कुमती, उही पैसा उही घुमा दे, 10 रुपया लो, धरे सितार खाए बर। गरीब व्यक्ति रहे, रोज मंदिर में जाकर के बाहरी सियनहिन सियनहा होगे, दुकाला दिन में पानी पिया। का करबो, वो एका झन लोग लइका हो जतिस, वो घर अलवा जलवा नाव धरते छट छट करते। का करबे स्वामी, भगवान हमर चिन्हत नहीं है, तो कैसे करबो? एक झन साधु ऐसे करता, साधु संन्यासी कथे, काकर घर रुकूं, बड़े आदमी घर नहीं रुकूं, एक दिन दूध खवा दिही त गांव भर धंधा करही, एक दिन पातर चाउर खवा दिही त धौरा भाठा बर कहि डरही। आहा, बिल्कुल निर्धन गरीब छे। एक साधु के हाथ में जस रही। साधु महात्मा यहाँ गिस, कुंडील सहित नरवा का, बिल्कुल एक ठन खदर की छानी बनाए रहिसे, उही करा रुक गे। बेटा, काय गुरुजी? एती ले मैं बिरौली जाहूं बेटा, रात हो गे तोरे घर। रुक जा महाराज, रुक जा महाराज, रुक जा महाराज। देखो, ऐसे ऐसे साधु संन्यासी का आना बड़ा शुभ होथे महाराज। अपन बाई कथे, पानी लान हो, थारी हे फूट गई हो। अइसने गोड़ ला करिस, पानी धो धो के पीना शुरू कर दिस। ठाठा भी थोड़े कभी का जिंदा वाला। महाराज कथे, काय, काहे के नहीं महाराज, मोर घर महाराज। अते रात रुपी महाराज, सब अच्छा है महाराज। बेटा, तोर घर कुबेर के भंडार भरे हे, प्रेम से वृंदावन भरे। रोज है बेटा, तोर घर कुबेर के भंडार भरे। 5 बजे से का करूं महाराज, कहीं से नहीं, मिट्टी घड़ा बना तो महाराज, मिट्टी के घड़ा में पानी भर तो महाराज, पुराना कपड़ा ही महाराज, झोपड़ी ही महाराज। अरे बेटा, एक साल में तू धनवान बन जाएगा। देखो, ऋषि महात्मा के असर। चाउर धर ऋषि, दिस बेटी रांध दे कहिस, तीन मुठा दिस जरा वाला, तीने मुठा हा 10-15 झन ला पूर। शांति नहीं ओकर बाद। आई, आई, तीन मुठा दिस ऋषि महात्मा कैसे पुर गे, बेटा, एक थोड़ा सा गैया को, थोड़ा सा चींटी के लिए दे बेटा, थोड़ा सा पशु पक्षी के लिए दे बेटा, उसके बाद तीनों आदमी एक साथ निकाल करके खाएंगे, ताकि कई दिनों तक से भूख प्यास जो है नहीं लगेगा। देखो, सबले पहले गैया के बाद एक आध कन भात ला चल देंगे, एक आध कन भात ला चांटी कर, चांटी वाला ज्यादा भूख लागथे, बहुत शक्कर खवाए लागथे सब। कहाँ शक्कर खाओ, 40 रुपये किलो हे, चाह बना, तो ही में चीट डर। हाँ, हाँ, चींटी बर शक्कर दे लागथे, गाय ला केला खवाए लागथे, मानव बर भोजन लागथे, ट्रैक्टर बर डीजल लागथे, फटफटी बर पेट्रोल लागथे, अउ मुंह बर कुंती पाउडर क्रीम लागथे। अति में लगाथे पाउडर क्रीम ला। अउ हमन ब्यूटी पार्लर में काबर नहीं बैठा रे, तुमन काबर बैठा? हाँ, तो उसकी हंसी में आए। बता भाई, जतका सिंगार हे, माँ, माँ। सबेरे पहा के जिंदरा वाला ऋषि महात्मा कथे, "जाहूँ बेटा, नी रुकूँ, बिलोदी जाहूँ।" अबड़ दिन हो कहाँ नी गे हूँ। ओकर घर वाले कथे, "जल्दी नहा ले भी हूँ।" महाराज ला काय दान दक्षिणा देबो? काय दान दक्षिणा देबो? तो ओकर घर एक ठो सोन के सिक्का रहा, सोन के सिक्का। सुनो, महाराज, मोर घर कुछ नहीं महाराज, ये देख देवला सोन के सिक्का हे महाराज, गोड़ गोड़ छुआ के बोला, मैं दक्षिणा देबो। प्रेम से वृंदावन भय लगा। जय हो। जेकर झोपड़ी हे, ये सोन के सिक्का हे। ऋषि महात्मा लिखी बेटा, ये तो कई जन्मों के काम ही बेटा। एक दिन, तीन दिन, चार दिन से भूखा प्यासा रह बेटा, बिना कमाई के तो संपत्ति यहाँ नहीं। ये कोनो झन बता दे, है ना? एला बेटा सुरक्षित रखे रहे। जब तोर हाथ पांव कमजोर हो जाही बेटा, तो बेच के तो जीवन निर्वाह करबे, मैं तोला आशीर्वाद देत हूँ। अब अच्छा ऋषि महात्मा रथे जी, रामा लेके जाइस। बेटी की काय? ये साड़ी के पल्लू म झोंक ले बेटी, आ ये फूल ल ते नहा के आबे, आ टूप ल ते खा ले, कोनो झन बताबे, आ ये तोर गर्भ से पुत्र पैदा होही। देखो आशीर्वाद कैसे होथे। पुत्र पैदा होही, तोर घर में लाल होही, ऐसे लाल करही, विश्व में प्रथम नंबर आही। कोई झन बताबे, लामा वामा लाज नइ बताने के। अब आजकल तो बता के दाई मन 2 महीना के रही, हम 2 महीना कंबल हन या, तो खात तो हस या, खात तो दाई मन हस। ये करके झगड़ा वहाँ। काली कहात हे, भागवत नइ बने बहिनी, हरदी वाला नइ बइठो कहात हे या, मैं केहेंव दीदी। डोकरी पूरा। 18 भागवत हे, 18, एक ठे 19 के डोकरी पूरा। महाराज नइ बइठो कहात हे या, कहूँ रहे लाल जी, दीदी, यदि गाँव में दुखी होगे बेचारा घर, आज कतका दुख होत होही परिवार ले गुजरा वाला, माइक ला बंद करवा ले। बाबू सब मिनट में हेर दिस, भागवत कथा पूर्ण होगे, ओकरो काम पूर्ण होगे, बेचारा के भक्ति होगे भाई। ये जिंदगी किराए की है, ना जाने कब, है ना, कट्टे से छूट जाएगा, कोई जानने वाला नहीं है, है ना? आदमी को समझना है ना, होगे नहीं भागवत कथा। मैं भी जानता हूँ दुखी सुखी को सब जानता हूँ, किसके घर में दुखी है और किसके घर में सुखी है। मैं तो डॉक्टर बैठा हूँ रामा, कौन सी इंजेक्शन लगाऊंगा जिंदरा वाले को तो मैं जानता हूँ, पर कहने वाला कह करके चला जाता है। हमारा काम हो गया भाई। अब तो ले काली मनखे खतम हो, काबर खाए हो? भात नहीं छोड़ देते। शास्त्र कहता है जिंदगी में दुखी और सुखी होते हैं। फूल ल दे दिस, अइसे नाम धराबे बाबू, ते धमतरी जिला भर में नाम होता है। ऋषि महात्मा चल दिस, सोना वापस कर दिस। चल दिस बेचारा बेरोजी, चल दिस, दू चार ज्ञान भिक्षा भर मांगिस। स्त्री धीरे धीरे गर्भवती, 9 से 10 महीना होइस, ओकर घर में कुटिया में बाबू पैदा होगे। प्रेम से वृंदावन बिहारी। बाबू पैदा होगे, अउ गाँव वाला मन हाँसत, खटिया ते नइ रहय रामा, भुइयाँ में सुताय रहय, का छट्ठी करी, का बरही करी, ऊपर वाला साथ देवे के तैयार हे, 6 दिन में छट्ठी कर। गाँव वाला मन कोनो नइ, नौ ठाकुर बलइस, निर्मल कल्ला बलइस, छट्ठी। गाँव वाला मन कोनो नइ, चाय पी बर। वही कुर्जी वाला तीसरा माँ, एक ले सेक महाराज ला बलइस, अइसे नाव धराबे बेटा, तो धमतरी जिला भर। महाराज ला बलइस, महाराज कथे, "आबे, आबे गुरुजी, मोर बेटा के नाम धर देबे, अइसे नाम धरबे गुरुजी कि मोर बेटा के नाम धमतरी जिला भर में मत।" महाराज कहाँ नाम धमतरी जिला भर बने, अउ अइसे नाम रामा सही धमतरी जिला भर बने, गरियाबंद जिला भर बने। महाराज ये देखिए पंचांग, बाबू रे, ठठेरा ठाठ से निकलत हे बेटा। अउ ठठेरा ठाठ से ज्यादा नाव नहीं। ठाठ से निकली, ठीक है, ठठेरा ठाठ निकलत हे बेटा, अउ एमे ज्यादा नाव नहीं मिले रे, का नाव धरो? ते यार महाराज धमतरी जिला, रायपुर जिला, गरियाबंद जिला में तो इसने धर देते। महाराज कथे धर दे, ठन ठन पाला। प्रेम से वृंदावन है। ठन ठन पाला। तब आजकल तो पूजा, खुशबू, आरती, कटोरी, गिलास, बाल्टी, हंडा, हौंडा, बग्घा, डब्बा। आजकल नव आरती, ये बेटी आरती, मारत दाई पूजा, बल्ला भात, खुशबू, दिन भर पूरी खजवात। जतके ऊंचा नाम जेजरा वाला ततके ऊंचा। पढ़ लिख के तैयार होगे, स्कूल में पहला नंबर आगे, ठन ठन पाए नाव धरिस। बेचारा कर कुछु नइ रहे, लइका मन बांट के सब रोटी पीठा ल खाए बेचारा ह, जूठा ल खाए। पहली पढ़ी, दूसरी पढ़ी, तीसरी पढ़ी, चौथी पढ़ी, पांचवी में 52 झन लइका रहिस। एमे से इही लइका प्रथम नंबर आगे, प्रेम से वृंदावन रहे। प्रथम नंबर आगे 52 झन में, बाकी झन मन फेल, मुर्गी के अंडा गरम ना ठंडा। गुरुजी 2000 रुपया दिस। ओकर दाई कहे लगिस, "दाई, मैं 2000 रुपया दिस।" "का बोला नहीं बेटा, चोरा के लाने होबे का?" "गुरुजी, मैं चोरा के नहीं लाने हों दाई, गुरुजी दिस।" "गुरुजी, काबर दे हो?" "गुरुजी, मैं हम गरीब हन गुरुजी, हमर घर के बेटा पहला ही दाई पहला नंबर आए हे, ते पाय तोर बेटा ल मैं 2000 रुपया के इनाम दिहूं।" उही गांव में मंदिर बनत रहे, सब सामान ला ले हे, सोना चांदी बर्तन बासा ला, कलश ले बर कोई सब। अब काली मंदिर स्थापना होना हे सतवार के, रोवत बइठे रहे घर वाला, "का करों मालिक, सब चीज ला ले डरे हों, सब सगा मन काली आही, धान चाउर सबो हो गे हे, कलश बर पैसा।" ठन ठन बला कथे, "काबर रोथस बाबा?" "का करों बेटा, काली मंदिर स्थापना होइया हे, अब कलश बर पैसा।" नवापारा गिस, कसेर दुकान में अउ उही 2000 के कलश लागे। देखा, प्रेम से गावत हे। जय हो। ए दे बाबूजी, ए मोर नाम से दे कलश ला चढ़ा दे। कलश ला चढ़ा दे, अइसे कलश लागिस, तो गांव भर ओसन कलश नइ रहिस। सब देखे बर आए, मोतीचूर के मन हा, कुंडेल के मन हा, धौरा भाटा, कहाँ लाने हे? हम नइ लाने हे। एक झन लड़का हमर गांव हवे, ठन ठन पाते लाने हे। 12वीं पढ़िस, 3000 के इनाम दिस। एक गरीब बेटी के शादी रहिसे, बर्तन नइ रहिसे, एक ठन हंडा लान के बेटी दिस। देख कतका कल हे, 12वीं से कॉलेज भी पढ़िस, एकर रायपुर से बिलासपुर चेंज हो गे, प्रेम से वृंदावन बिहारी लाल। बिलासपुर में पढ़िस, पढ़त पढ़त रामा कलेक्टर बन गे। देखो, ओकर भाग के कलेक्टर बन गे। गांव वाला मन सुनी, ठन ठन पाल कलेक्टर बन गे। आवेदन भेज दी, ठन ठन पाल के नौकरी नइ देना। देखो भाई, ओकर किस्मत में लिखा हे। कलेक्टर बन गे, अब 8 दिन के अंदर के ओला चार्ज लेना हे। ये देश से वो देश चल गे। देखिए का दुश्मनी से ठन ठन पाल आइस, दाई, मैं कलेक्टर बन गे हूँ, झन जाबे बेटा, झन जाबे रे, तोला बंदूक में मार दे। गंगा जल महाप्रसाद कर दी, दे फूल बाबा एक आध हजार का, फूल बाबा चुप्पे डोहरी हो पाओ। कका कर गे सुहे, कइसे करों दाई, अब परन मोला जाए बर ही हो, दो दिन रेलगाड़ी में जाए लागही। कइसे करों? जा बेटा, हम तो भिखारी हो गे। इहाँ ले रायपुर चल दिस, रेलगाड़ी छूटत हे, तेमे चढ़ गे, बिना टिकट के। धीरे धीरे वो विदेश चल गे, बिना टिकट के। जतके बेर गाड़ी छूटे लागी, ततके बेर चढ़े, अब गाड़ी रुके तहाँ फेर उतर जाए। चिरहा साथी धरे हे, चिरहा फुल पेंट धरे हे, चिरहा झोला। अउ देखा थे अमुक तारीख के, है ना, 13 तारीख के हमर गांव कलेक्टर चार्ज ले बर आने वाला हे, 13 तारीख। आज 12 हे। ओ, 1000 बंदूक वाला मन खड़े। एला नहीं जाने कलेक्टर के खिलाफ। मंच में चढ़ी, मैं कलेक्टर हूँ, हा, हा, हा। बंदूक वाला मन के बंदूक अपने पर गिरा था, मैं कलेक्टर हूँ, मैं छत्तीसगढ़ से आया हूँ, मेरा नाम है ठन ठन पाल। जितने 1000 बंदूकधारी है, सबको सस्पेंड और निलंबित कर दिया जाए कि प्रेम से सबसे नौकरी छुड़वा दी। देख, अकल कैसे हो? 8 दिन नौकरी करी, 4 दिन नौकरी करी के बाद 4 बजे घर आ। दाई के बताया, मोर नाव बदल वो, अब्बड़ हाँसथे ठन ठन पाल कथे। बने नाव धरे बेटा, महाराज हरे, आज पढ़ाई लिखाई करी बेटा, ते कलेक्टर बन गे रे, जहाज से आज जात हस रे, तोर नाव रोशन चलही बेटा, हम तो गरीबी में मजदूरी करके जियत। बदल दे दाई मोर नाव हो, लाल में बदल दे, नाव कैसे बदलही बेटा, तोर नाव हो। नहीं दाई बदल दे, इहाँ करेली। रहा मोर नाव सरी कोनो हावे का के करेली। करेली के ही करा रोड में एक झन नोनी बइठे। ठन ठन पाल पूछथे, का नाव हे नोनी? त मोर नाव हे लक्ष्मी। अउ गोबर ला हाथ गोड़ में चुपर। देखो लक्ष्मी कहानी के इस बार गोबर ला मुड़ी कान में हाथ गोड़ में चुपरत हे। लक्ष्मी मन तो एकदम टूम टान हे गाड़ी से, अरे गोबर चुपर। अइसनो नाव हे किसे के नाव। उहाँ ले भेड़ी, भेड़ी में एक आदमी मर गया, ओला दाग देवे लेगत रहे, दाग देवे लेगत रहे। एक ठे पीताम्बरी ले ओढ़ा दिस, का नाव हे गा कथे, एकर नाव अमर सिंह कथे। ठन ठन पाल कथे, अमर सिंह मंडा नहीं। देखो भाई, लक्ष्मी गोबर चुपरत हे, अमर सिंह पट ले मर गे, तेला का ठीक, दुनिया के परीक्षा ले ली, उहाँ चल दी भेड़ी ले। एक झन सियनहा 2 रुपया, 2 रुपया, 2 रुपया पैसा मांगत रहिस। बाबा कथे, काय, का नाव हे तोर गा? मोर नाव धनपाल हे बेटा। अब धनपाल भीख मांग, सच्चो भाई, उहाँ नहीं ना परीक्षा ले गा। एक झन आदमी अंधवा बइठे रहे, बाबा तोर का नाव हे गा? त मोर नाव नयन सुख हे, कहिके एकर दूनों ठन आँखी फूट गे। देखो, किस्मत के हाथ साथ दिला हे, छोटे मकान भी बड़े मकान हो जाती है, गरीब भी धनवान बन जाता है, फिर भी कथा के प्रसंग में तुम लोग आ जाइए। प्रेम से वृंदावन भैया। जय हो। है ना? ऊपर वाले की कृपा होता है, नीचे वाले की शक्ति होती है, तो वहाँ जल कुंड है, कुबेर भगवान का जो है धन बरसता है, बरसाने की कोई जरूरत नहीं है। प्रेम से वृंदावन भैया। जय हो। चलो, चले। बहन जी तैयारी। बोल वृंदावन बिहारी लाल की। इहाँ नइये रे कोनो रे बिसवा, घर बने हे माटी के मितवा। इहाँ नइये रे कोनो रे बिसवा, घर बने हे माटी के मितवा। इहाँ नइये रे कोनो रे बिसवा, घर बने हे माटी के मितवा। कोने बेरा म गिरथे तार रे नैना के चोला। कोने बेरा म गिरथे तार रे नैना के चोला। इहाँ नइये रे कोनो रे बिसवा, घर बने हे माटी के मितवा। इहाँ नइये रे कोनो रे बिसवा, घर बने हे माटी के मितवा। कोने बेरा म गिरथे तार रे नैना के चोला। कोने बेरा म गिरथे तार रे नैना के चोला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। राधे राधे, राधे राधे। भगवान का रथ जो है तैयार हो गया। चलो आज पांडवों को जो है जिताना है। राजा युधिष्ठिर कथे, हो जाहूँ रे दुर्योधन, मत जान दादा, तो आँखी कान मैं जाहूँ तो रे, देखहूँ रे, ज्यादा नहीं तो हर मन के लड़ई देखहूँ। तो धर्मराज के उम्र 70 साल के रहिसे, बढ़िया सुनत रहू। भीम हा एक कम रहिसे, अर्जुन 68 साल के रहिसे, नकुल 67 साल के, जब लड़ई स्थान देखे गिस, भगवान हा पांडव मन ला विजय करे लगिस, ईश्वर भगवान के उमर 86 साल के रहिस हे कन्हैया के। हाँ, प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। तो भगवान के रहते रहते कन्हैया के झगड़ा लड़ई हो गइस हे। द्रोणाचार्य 90 साल के रहिस हे, विदुर 105 साल के रहिस हे, व्यास भगवान हा 157 साल के रहिस हे, राजा धृतराष्ट्र हा 105 साल के रहिस हे, भीष्माचार्य हा 170 साल के रहिस हे। ये सब लड़ई स्थान में हे, वहाँ खुद खुद की झगड़ा, लड़ई, मार पीट, मारना काटना शुरू। भगवान पहुंचिस, सौरिया सरकार हे, जय जय। पंचमुखी शंख बजाया है, पंचमुखी शंख का आवाज आया, है ना? जितने कौरव रहे, कट कट के, कट कट के, गिर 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 के मरने लगा, जैसे करनी वैसे भरनी। राजा धृतराष्ट्र, सब्बो सिरा गे रे दुर्योधन, आज ते नाश करे बेटा, आज ते सर्वनाश हो गे कि पांडव मन के विजय हो गे, विजय हो गे। प्रेम से भगवान की जय हो। विराट रूप दिखाया, यदा शने तस्मै सर्वं भारतम, सब कौरवों का जो है नाश हो गया। विराट रूप दिखा करके पांडव को अपना विजय घोषित कर दिया, राजन विजय घोषित कर दिया। कौरवों को जो राजा बने थे, सेनापति, सब जो है नष्ट हो गया। भगवान ने कहा, मैं सूर्य हूँ, चंद्रमा हूँ, अग्नि हूँ, पानी हूँ, दूध हूँ, दही हूँ, समुद्र हूँ, पशु हूँ, पक्षी हूँ, सब जगह मैं व्याप्तमान हूँ। जो मेरे नाम से जो आराधना करे, सबके दुख मैं दूर करने के लिए तैयार हूँ। सब बता दिस, सूर्य, चंद्रमा, अग्नि, हवा, जल, थल, आकाश, गगन, सब में मेरा व्याप्तमान है। मनुष्य मर जाता है, 365 दिन की यात्रा, 365। किसी मनुष्य, लड़की हो या लड़का हो, मर जाता है, 365 दिन में पहुंचता है। वहां बैतरणी नदी है, बैतरणी नदी पार होने के लिए बहुत कोशिश करना पड़ता है। वहां पर जो है जोंक और कीड़े बड़े हैं, नदी में बदबू आ रही है, वहां कोई पानी नहीं है। मनुष्य जो जैसा कर्म करता है, वैसे अकेला जाता है, कोई रोता है, कोई हंसता है, वहां जो है पैदल जाता है। दाई ददा भाई बहन जाने वाला कोई नहीं। जो पति की सेवा करता है, अच्छा भाव भक्ति करता है, जो जो ही कथा भागवत कराता है, एकादशी उपवास रहता है, जो भक्ति करता है प्राणी, वही भवसागर से पार जो है हो जाता है। जीते जी गैया के दान देना जरूरी है। जे गौ दान दिन परिवारा, पूंछ पकड़ बैतरणी। शास्त्र में गैया के दान है, भांचा ला गैया के दान है, यज्ञ में गैया के दान। हाथी घोड़ा नहीं है, है ना? गैया के दान जो करता है, सर्वश्रेष्ठ उसका दान माने जाते। कभी चंद्रमा गौ माता देखे हैं, दूसरी चंद्रमा हम लोग देखे हैं। है ना? भागवत कथा में गैया के दान एक ठन देना भाई, एक एक ठा बड़े दान झन दे दू ना, किलो दू झोला भमा जाते। आजकल गैया के दान में 3 लाख भागवत में खर्चा ही, बस वो झोला में हम बने गाय देना है, बेटी के बिहाव बने गाय देना है, राम राम भांचा बने गाय देना है। अब तो के सोने के महाराज। मैं कहता भाई, एक ठन 50,000 के मिले के बाद तैयार हो। बताओ, कतका गाय वाला जंगल में छोड़ाथे, आँखी कान में मिर्चा डालाथे, उसने कि तू मोला छोड़। अभी छोड़त नहीं, मक्खन में मर गए, सब हो गया, लेकिन ये मार डाला था। एक आदमी एक महीने उहे सोचा रहा, भात बासी नहीं लगा। दिया घर में देना है, 6 महीना साल तक से जो बरसी कराता है और भागवत कथा कराता है। अब मैं कहता हूँ भाई, जीते ये भागवत कथा सुनो, बरसी होने के बाद ओकर मोक्ष मुक्ति हो गया ना, ही कोई आनंद है। इस अवसर पर अपने हृदय की पट खोलो, एक बार संभल करके गीता महारानी की जय। कथा लिख कर विराम देत हूँ। आज सफा घर वाला मोर पास है। जे दिन गीता होथे, जतका सगा संबंधी समधी सब लोग पास रहे लागथे। अउ गीता पुस्तक चढ़ाए लागथे। ज्यादा नहीं, गीता है 10 रुपया के। ये 10 रुपया के गीता है। जहाँ कहीं सगा संबंधी रथे, एक ठन गीता पुस्तक चढ़ाए लागथे, तब जो है पुण्य हो। पर महंगा हो गया, 25 रुपये लिखा है। एकर बाद पूजा पाठ चालू होही, सब परिवार ला बैठना है, जतका सगा संबंधी आए तेमी, ओकर बाद हवन, ओकर बाद फिर गैया स्नान, ओकर बाद फिर गीता आरती, ओकर बाद फिर पूजा। टाइम लागही। है ना? सोचना कभी नहीं। गीता सुने से बड़ा जो है मोक्ष के जीवन का जो है कल्याण होता है। भगवान के मुखारविंद से निकले हुए गीता, गीता गंगा गोमती, गंगा गो स्नान, इन पांचों के तत्व से मिले कृष्णा भगवान। तो गीता जीते जी सुनना है, जीते जी सुना। हमारे इधर के बोले कहाँ सुनते, 3 घंटा हो गए, तो सब गोल किनारा बैठो, सभी जो है पूजा की तैयारियां, है ना, पूरे परिवार सभी एकत्रित होकर के बैठे, सांकला वाला जो है सांकला बांधते रहे। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। चलो, किनारे, किनारे, सभी। बताते रहेंगे ताकि जानो क्या। सूर्य, चंद्रमा, अग्नि, पहाड़, पर्वत, नदी, नाली, सब उसी का तत्व है। नहीं, समय नहीं, सगा को खिलाना है। लोग बता दिए, सब जैसे बता रहे हैं, 10 मिनट से आप अभी आए, सब कुछ हटता है। नहीं, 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 हमारा हम काम करेंगे, तुम अभी आ रहे हो, क्या काम करते हैं? चलो, किनारे बैठिए सब जो है, पूरी परिवार जोड़ा बैठना है, गठबंधन करके बैठिए। हाँ, किनारे पूरी परिवार जो है बैठे, विलंब ना करिए, टाइम लग जाएगा, बहुत सारा काम बाकी है। 2 बजे निकलना, 4 बजे। चलो, किनारे बैठे, विलंब ना करिए, माँ जी के साथ में पूरी परिवार, जो जोड़ा है और जोड़ा बैठे, सिंगल है और सिंगल बैठे। चलो, सांकला वाले चावल बांटते रहे, भांचा होगा, भांची भांचा सामने में। दिया बन चुकी। जी रात की तो कार्यभार सबकी है, अपना उपस्थित प्रदान कर। ये वाले दिया लाए। हाँ, चलो किनारे बैठो, पूरा गोत्र। बोला, खोल, खोल। चलो काका, बैठो इधर। ऊपर वाले खोल देंगे आग से बच करके। पूरी परिवार चलो किनारे बैठने को। जोड़ा वाले जोड़ा, सिंगल वाले सिंगल। चलो, विलंब ना करिए। जितने सगा संबंधी आए हैं, पूरा गोल घेर करके बैठे। जिसको जोड़ा होगा, बंधन करिए, सिंगल है तो सिंगल बैठे, है ना? बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। सांकला वाला सांकला मारते रहे। मोला। धीरे धीरे छोलबे जी बंधवे, लकड़ी कहे मोला। धीरे धीरे छोलबे जी बंधवे। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई। जोर के लेगिहंव तोला। सुत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोहड़ा। सुत कहे मोला, धीरे धीरे आंटबे जी कोहड़ा। अरे एक दिन अवसर आही रे गोसा। अरे एक दिन अवसर आही रे गोसा। तोप के लेगिहंव तोला। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। राधे राधे, राधे राधे। भांची भांचा आया होगा, कौन है भांची भांचा? मेरी तरफ थोड़ा सुनिए, टाइम लगेगा 2 घंटा। कौन है भाई भांची भांचा? हाँ नहीं, सब तो बोलिए। हाँ, दोनों की भांची भांचा। हाँ, बोलो ना भाई, मेरे तरफ 2 घंटा की समय है। चलो, भांची चल, सब पानी छींच। चलो, भांची कौन है भाई? भांची भांचा, 2 घंटा की समय है, 4 बजे तक। हाँ नहीं बोलते रहो। सांखला वाला सांखला मारते रहो। चल, सब पानी छींच। ओम गंगा स्नानं गंगा सिंधु सरस्वती यमुना सा गोदावरी त्र्यंबिका। ओम, मन के ऊपर, मन के ऊपर भाई। गंगा स्नानं सहस्राणि शतकोटि धारणे। हे भगवान, सर्वमति प्रीतिका। चलो, पीला चावल धरो एक दूसरे से। अब गुड़िया में सांखला बांटते रहो भाई, बैठी चल रहा हो, चलो। हरि ओम। चलो, पीला चावल। हरि ओम। ब्रह्मोदीपे धृतराष्ट्र पंचमे जम्बूदीपे भद्रंगी आर्यावर्ती संवत्सर 2079 मास, मास, मास। अमुक मासी, फागुन मासी, कृष्ण एकादशी तिथौ, मध्याह्न बेला, तस्य नाम, तस्य गोत्र, स्वर्गीय श्री, तस्य ग्राम, यज्ञ भगवान भागवत यज्ञ संपन्न निमित्तम भवतां सौभाग्य जानन हवन पूजायां करिष्ये। ओम गंगा स्नान, चल घाटी भजेरा, तो बैठा चलिए, 2 घंटा समय है पूरा। गंगा सिंधु सरस्वती माता गोदावरी चंद्रिका दुलार अविद्या दुलारं चंद्रं प्रतिग्रहातां कुंकुम कामं दिव्यं परमेश्वरी सेंद्रं स्वागतम। सेंद्रं प्रतिग्रहातां मुरली चंदनं कुंकुम केसर चंदनं फूल पुष्पमाला माल्याकादि सुगंधनि पूजायार्घं पुष्पं चरमवती देविका। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंद गोविंद हरे मुरारी, गोविंद गोविंद मुकुंद कृष्णा, गोविंद गोविंद नमोस्तुते, गोविंदाय नमो नमः। चल, तो अब साकर लान के बात जी, नहीं तो खाली पीली वाला मन जी, कहाँ लाना तो हमें बताओ। चलो, सलेन बाबू, ओम भगवान विष्णु मंगलम मंगलाय तनोहरि, गुरु ब्रह्मा विष्णु गुरु महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सारिल्वक्त्रं तांदलं कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं। चलो, दुरिहा हो जाओ, आँख से सावधान। ओम सारिल्वक्त्रं तांदलं कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवामि। प्रेम से विजय भगवान की जय हो। चल भांजी गंगा स्नान करा। गंगा सिंधु सरस्वती नासा गोदावरी त्र्यंबके दुलार अविचा दुलारं चंदनं प्रतिग्रहातां मुरली चंदनं कुंकुम केसर चंदनं ओम सुमनोहरं, ओम सुमनोहरं विलेपनं। भाई, देखो, मंत्र पढ़ते जा। ओम सुमनोहरं, सुमनोहरं विलेपनं सुरसरी भूपूजां प्रतिग्रहातां। ऋतु फल, केला। केला घला। केला, केला, पक्का केला। ओम गुलाल अगरबत्ती। ओम ऋतु फलम, हाथा भिगो लेरा, ऋतु फलम, चलो, सुहागवती साड़ी पल्ला दो सात घाव। हरि ओम, ओम हरि सुषमा परमात्म जम्बूदीपे धृत्यासु हरि जम्बूदान वस्त्रे वस्त्राणिदा है। सर्वे सिद्धितम नमस्ते, प्रेम से जय भगवान की जय हो। नारियल में घी डालना जी, सब दोनों नारियल सूखा वाला। हाँ, कहाँ पे रखी थी? ओम हरि सुषमा, दूरी बना बैठो आप, किसी रफ्तार तेज है। हरि ओम सुषमा परमात्मा के धृत्यासु है जान। तीनों में, तीनों में। नारियल फलम संकल्प करो। सहस्ताई अग्नि में डालो। सहस्ताई सुसूर धारणे। चरमवती देविका, प्रेम से जय भगवान की। चल भांजी मुरली धागा, वस्त्रे वस्त्राणिदा, सर्वे सिद्धितम नमस्ते, नमो गौलक्ष्मी चांदीतम प्रवाह। ओम प्रेम से जय भगवान की जय हो। पांच केरा, ऋतु फलम कदली फलम सर्वे सिद्धितम नमस्ते। धमका सोहति उदाननम यज्ञ भगवान उदाननम धमका सोहति उदाननम संकल्पम। ओम संकल्पम परमेश्वरी। प्रेम से जय भगवान की जय हो। नारियल, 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 भीतर। पाँच, पाँच, पाँच। चल, अग्नि में। अच्छा, दूरी से। चल लाल जी, आपको घी डालना है। उसके बाद तो बेटा घी डाल, छोटे बाबू तक बुला ले, कहाँ है? पूरा परिवार एकत्रित हो जाओ भाई। चलो, सांकला एक बार को दीवार में डालना है, डब्बा निकलना भाई। प्रेम से जगराए भगवान की। सांकला तो हम ये विशाखा इधर पहले नहीं, उठी का बताइए, जिसका पहले नाम है, नहीं कहा था भाई, देख, देख। हवे जी, सर, प्रेम से सत्यनारायण भगवान की। आग्रही सजाए देवता ओम नमः स्वाहा। गजराय नमः स्वाहा। शिवामुखी नमः स्वाहा। गृहस्थाय नमः स्वाहा। कार्तिकाय नमः स्वाहा। कुबेराय नमः स्वाहा। वाराही नमः स्वाहा। सर्वज्ञाय नमः स्वाहा। उलूपी नमः स्वाहा। सुरक्षाय नमः स्वाहा। मयूराय नमः स्वाहा। मीनाक्षी नमः स्वाहा। लज्जाय नमः स्वाहा। वाराही नमः स्वाहा। श्रीग्रहणाय नमः स्वाहा। प्रियाक्षी नमः स्वाहा। कर्कटाय नमः स्वाहा। बृहत्प्रभाय नमः स्वाहा। वाराही नमः स्वाहा। प्रियाक्षी नमः स्वाहा। शेषिनी नमः स्वाहा। पापहस्ताय नमः स्वाहा। दंडहस्ताय नमः स्वाहा। चंद्रपुत्राय नमः स्वाहा। गर्भरक्षाय नमः स्वाहा। स्थूलकेशी नमः स्वाहा। स्थूलनामिनी नमः स्वाहा। त्रिवाहनाय नमः स्वाहा। दिव्यप्रभाय नमः स्वाहा। कटपुत्राय नमः स्वाहा। अट्टहासाय नमः स्वाहा। कामाक्षी नमः स्वाहा। मृगाक्षी नमः स्वाहा। मृगलोचनाय नमः स्वाहा। ॐ गणपतये नमः स्वाहा। दुर्गायै नमः स्वाहा। ब्राह्मणी नमः स्वाहा। सोमाय नमः स्वाहा। भूमाय नमः स्वाहा। बुधाय नमः स्वाहा। बृहस्पतये नमः स्वाहा। शुक्राय नमः स्वाहा। शंकराय नमः स्वाहा। राहुवे नमः स्वाहा। केतवे नमः स्वाहा। अनिलाय नमः स्वाहा। प्रभासाय नमः स्वाहा। एकपतये नमः स्वाहा। बहुरूपाय नमः स्वाहा। अंबकाय नमः स्वाहा। सुरेश्वराय नमः स्वाहा। सत्राय नमः स्वाहा। पिनाकिने नमः स्वाहा। रुद्राय नमः स्वाहा। मित्राय नमः स्वाहा। वरुणाय नमः स्वाहा। पुण्ये नमः स्वाहा। वैकुण्ठे नमः स्वाहा। कालाय नमः स्वाहा। कामाय नमः स्वाहा। कामाक्षी नमः स्वाहा। कश्यपाय नमः स्वाहा। भरद्वाजाय नमः स्वाहा। विश्वामित्राय नमः स्वाहा। गौतमाय नमः स्वाहा। जमदग्न्ये नमः स्वाहा। कर्कटाय नमः स्वाहा। महापद्माय नमः स्वाहा। शंकराय नमः स्वाहा। शीतभ्ये नमः स्वाहा। घृतभ्ये नमः स्वाहा। घृताक्षी नमः स्वाहा। रंभाय नमः स्वाहा। तिलोत्तमाय नमः स्वाहा। विघ्नराजाय नमः स्वाहा। मारीगृह्णाय नमः स्वाहा। ऋद्धये नमः स्वाहा। मारुती नमः स्वाहा। जगत्प्रदाय नमः स्वाहा। मातुश्री नमः स्वाहा। मंदाकिनी नमः स्वाहा। गंगाय नमः स्वाहा। कौशिकी नमः स्वाहा। त्रिवेणी नमः स्वाहा। ताप्ती नमः स्वाहा। गोदावरी स्वाहा। क्रोधाय नमः स्वाहा। कृष्णाय नमः स्वाहा। भीमरथे नमः स्वाहा। तुंगभद्राय नमः स्वाहा। सुरसुंदराय नमः स्वाहा। लवणसुंदराय नमः स्वाहा। जीवनसुंदराय नमः स्वाहा। आदित्याय नमः स्वाहा। बृहस्पतये नमः स्वाहा। वाराही नमः स्वाहा। महेश्वराय नमः स्वाहा। ओमाय नमः स्वाहा। वाराही नमः स्वाहा। चामुंडाय नमः स्वाहा। खड्गाय नमः स्वाहा। पाशाय नमः स्वाहा। चलो, चलो, जल्दी बना कर रखो, टाइम बहुत हो गया भाई। दिया में तेल डालना है, 27 दिया में। एक दूसरे सगा मन तक भिड़े होता। ये संजय, हाथ आगे निकल, 10 पत्ता। चलो, 10 पत्ता दसों दिशा में। ओम दक्षिणे ऊपर में डालो। ओम दक्षिणे पुरीमस्वाम वायव्यस्ताम आग्नेय ईशानाम। चलो, आग्नेय ईशानाम दधिरुचि सर्गाधिपता तुष्कृता पुष्कृता अग्नि शांति पृथ्वी शांति शांतिर्ग्रा भवन्तु। हाँ, 10 ठो। सर्वमंगल मांगल्ये त्र्यंबके गौरी देवता नमस्तुते। खीर पूरी बाद में, अभी 1 घंटा देरी खीर पूरी। अभी उसका काम नहीं कि हम बनाएंगे रंजी नंबर वार, हाथा वाले पहले काम करेंगे। तो फिर मनमर्जी कर रहे हो, 9 बजे बताएंगे। हाथा पहले दो, हाथा। खीर पूरी देर, अभी 1.5 घंटा समय। चलो, 10 पत्ता, हाथा पहले दो, हाथा पहले दो। स्टील वाली थाली को शाम को ट्रेनिंग दिया था, तो लोग मानता नहीं, करो, करो। इतनी कांच की थालियां हैं। रात में छह बार उसको वापस कर चल। फिर वही एक आया। क्या भैया, समझ नहीं पाता। सब बिगाड़ दिया। इसमें वाले भोजन करो। रात में दिए थे, किसका अधिकार था? कहाँ है वो होने वाली महिला? सब बिगाड़ दिए भोजन। आपको समझना था ना। क्या मतलब, तुम इतनी मेहनत करके बनाया? चलो, उड़ीद दाल है। दूसरा वाले भोजन आने वाली बात है। इधर पकड़े उसी की बात। चलो, चलो, उड़ीद दाल नहीं, चलो, छोड़ो, जिसका काम छोड़ो, वो जाने, गलती करी, वो समझा पाए। चलो, ओम दक्षिणे पुरीमस्वाम वाला बाबू, दिया जला दो। 27 दिया। ओम दक्षिणे पुरीमस्वाम वायव्यस्ताम, 27 दिया, 27, 27, 27 दिया ज्यादा होगा, कम करना। 27 को, चल, 21 को। इसी कारण से मीरा कल चिल्लाया था ना, तुम ऑफिस में रहना, तो देखो, सारी गलती करवा। मेरा नियम बहुत कठिन है। चलो, वो वाले भोजन नहीं लाएंगे कि रेल वाला, ये पका हुआ भोजन लाएंगे घर पके हुए, वो बर्बाद कर देंगे। तुमको भी समझना था, बहू बेटी। चलो, दीपदान, ओम गंगा स्नानम, पानी की भांची कहाँ के थे? अब कोई भांचा है तो भांचा। चलो, गंगा स्नानम, चलो। गंगा स्नानम, गंगा सिंधु सरस्वती नासा गोदावरी, चैवमती दीपिका। चलो, घर वाले जजमान से दीपदान। पहले, पहले जनाओ नहीं, दीपदान। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजो। चलो, पुंडरीकाक्षम समावेदम तस्य नाम। क्या सबसे बढ़ाना है बाबा? तस्य नाम, तस्य गोत्र, स्वर्गीय श्री फागुन मासे कृष्ण पक्षे एकादशी तिथौ मध्याह्न वेला बृहस्पतिवार वासरे प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्था, पंचमा, षष्ठा, षष्ठा, सप्तमा, अष्टमा, नवमा, दशमा, एकादशम, द्वादशम, फिर जलाओ, दिया नहीं जलाना है। द्वादशम, त्रयोदशम, चतुर्दशम, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्था, पंचमा, षष्ठा, सप्तमा, अष्टमा, नवमा, दशमा, एकादशम, द्वादशम, त्रयोदशम, प्रथमा, 27 नक्षत्र, दीपदान, यज्ञ भगवान पर पूजा एवं संकल्पम पितादि परमेश्वरी। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। चलो, उसमें 21 है ना, इसमें बढ़ा फूलबत्ती। चलो भाई, हाथा लगाते रहो, विलंब मत करो, विलंब मत करो, चलो सब सामान लेकर के बैठना। चलो, हाथा देना है। ओम सर्वे सिद्धि नमस्तुते। मंगलम भगवान विष्णु। फूलबत्ती डाल। सर्व सिद्धि नमस्तुते दीपदान। सर्वशक्तिसमावेनं तस्यां देवीस्तु नमो भगवती वासुदेवाय नमः। सर्वे सिद्धिदं नमोस्तुते। मंगल भगवान विष्णु मंगलाय तनोहरि, प्रेम समृद्धि प्रदान भगवान की जय। 27 बनाना, 27, 21 को 27 को, हम 27 की अकल के बताए थे। चलो, हाथ लगाए, हाथ लगाए, हिम्मत ना करिए, ना पारे भाई। ओम मंगल भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजो मंगलाय तनोहरि। बंधन के टीका लगाना है, सिर ढक के पांच बार सात बार सुहागवती स्त्री। चलो, जगह बना, कुंडली वाला बाबू। दीपदान यज्ञ भगवान पूजा निमित्तम सर्वे सिद्धिदं नमोस्तुते। दूसरा धरा दे। हाँ, जगह बंधन के टीका लगाना है। ओम चिन्हन समावेदन देव सर्वे सिद्धिदं नमोस्तुते। ओम नमो ब्रह्मदेवाय गोब्राह्मणाय च कृष्णाय च गोविंदाय नमो नमः। प्रेम स्वरूप वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब कोई भांची आए हो, पाँच जन होना है। चलो, पाँच पाँच हो जाए, पाँच। दूसरा धरा, टीका। चल, हाँ। चलो, जो साकला डाली हो, उसी को डालना। बचाने वाला को बाद में बचा करके डालना है, बोलना है। साकला डाले, उसी को डालना है भाई, तुम लोग देखते रहो कि दूसरा काम चलेगा फिर। चलो। डाले उसी को डालना है, देखो सूत्र हो गए, जगह नहीं है, बहुत काम है। डाले उसी को डालना है। जितनी बची उसको पूर्ण हो। चलो, जिसका काम हो, मोहन किया। ये किया। तुम ना बाबू, मुझे का काम है। अच्छा। चलिए, ईश्वर करो, काम हो गया, बाबू किया, हाथ वाला। तो भैया लाना है। ठीक है। हाँ, चलो, जो हाथा दे चुके हैं, इधर आइए, हम चल, हाथा दे चुके हैं। हाँ, चल, किया, तो खाली खाली वाली मत किया। चलो, जो सांकड़ा बाची भाई, उसको बचा करके रखो, डाले उसी को डालना, दो हिस्सा कर दो। चलो, जिसका काम हो गया, आओ, चलो, इधर बैठो। एकर बैठो, एकर खाना, भंडार ऐसा करके बैठो। माइक वाला बाबू, गद्दा मन हटा दे। सब गद्दा हटाना है करके। चलो भाई, सब गद्दा हटाओ करके, से बाहर करो। हाँ, भंडार में, भंडार में। जा गद्दा मन हटा। जा, जा। डाले को सिखाना भाई, भंडार में होकर के बैठना है, भंडार में होकर के। दिशा गलत होगा भाई। परिवार गोत्र सब उत्तर दिशा होकर के बैठे भाई, बार बार मेरे को बोलने की जरूरत ना पड़े। जितने उसकी सगा संबंधी भाई बहन हैं, गोत्र। काट। नुकसान किराए वाला की सब प्रकार का, सब भुइयां में। औलाद सब ठीक हो। ठीक है। चलो संजय जी, 21 बीघा में कितने दिया जल रहे हैं, गिन के हमें रिपोर्ट बताओ। कितने दिया जल रहे हैं? हाँ, 27। उसमें कितना दिया जल रहा है, रिपोर्ट बताओ। एक संख्या ऊपर होगी। 17। 17। चल, एक संख्या ऊपर है। प्रेम से वृंदावन बिहारी लाल। सब बढ़िया परिवार बैठे, खड़े मत रहो। फिर बार बार रिपीट करूंगा इसको, जैसे फिर खड़े हो, फिर बैठो, एक साथ। उत्तर दिशा करके, उत्तर दिशा करके, ताकि फिर बैठो, फिर उसे तकलीफ ना हो। उत्तर दिशा पता नहीं। अपना मोबाइल संभाल करके खिलेगा भाई जवाब। 17 ना, 17। तो कपाट खोलने वाला फिर वहाँ पर बैठो। इधर आ भाई, कोई काम है, बाद में देखो। ये करा। 4 बजे के बाद देखो। नहीं लाएगा। दाई बैठा साथ में। श्याम ने। देखो, इधर वाले इधर रहना, इधर वाले इधर रहना, आड़ नहीं काटो। गैया वाले हैं, उधर वाले उधर रहे, इधर वाले इधर रहे, बीच में रास्ता छोड़ दो। अपना बच्चे को संभाल करके, अपना मोबाइल संभाल करके। प्रेम से गौ माता की जय हो। चलो, यहाँ पे लाइन में चलो। आओ, धान लखवाना है। धान लखवाना है। प्रेम से गौ माता की जय हो। चलो, अच्छा पकड़ना धान। दो तीन जन रहू। चलो। साड़ी ला ऊपर डालना है। कहाँ भांची, भांचा मन है, छोड़ ना भांची, तो लेकर 10 मिनट नहीं छोड़ सकता। झोंक, झोंक, पिसा दे, झोंक, पिसा दे। सब काम तो सफल हो गए। आओ, साड़ी भर लो। बहुत सुंदर, बहुत सुंदर। प्रेम से गंगा मैया की जय हो। देखा काम, सब काम सफल है, सही बताया था। चलो गैया पूजा करो, गुलाल गंगा, ओम गंगा स्नानम। चल भांची भांचा, जन्म भांची के भीड़ नोनी लइका को धरत महादेव। गंगा स्नान कर ममल पीला चावल करा। सहस्ताई पानी मिला ले। पानी। गंगा स्नानम, गंगा सिंधु सरस्वती यमुना सा गोदावरी। आरती। ये दे, ये दे, ये दे, फोटो खींच। वो देख ला, वो दे, पूरा है, वो दे। चलो, आरती करना है गंगा मैया की। सभी पूरा परिवार खड़े हो जाएंगे। आओ। प्रेम से रहन दो ना, प्रेम से रहन दो। गंगा मैया की जय हो। केला खिला दे गैया ला। हाँ, हो गया। सब पूरा परिवार गैया में हाथ लगाएंगे, दूसरे से पीछे हट भाई, मारेगी नहीं, जवाबदार नहीं हो। प्रेम से गंगा मैया की जय हो। ओम जय गंगे माता मैया, जय गंगे माता। ओम जय गंगे माता, चरण श्री ज्योति तुम्हारी, जल निर्मल आधार, मैया जल निर्मल आधार, शरण पड़े जो तेरी, शरण पड़े जो तेरी, पालन करो माता। ओम जय गंगे माता, भव सागर से पार, सब जग को ज्ञाता, मैया सब जग को ज्ञाता, कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन दुख जाता। ओम जय गंगे माता, एक बार भी शरण तेरी आता, मैया शरण तेरी आता। गम की प्यास मिटा कर, गम की प्यास मिटा कर, शरण नहीं पाता। ओम जय गंगे माता, आरती माँ तुम्हारी, जो जन नित गाता, मैया जो जन नित गाता, सेवक वही सहज के, सेवक वही सहज के, मोती को पाता। ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता, मैया जय गंगे माता। प्रेम से बोलो गंगा मैया की जय हो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं डाल दे। मम देव देव। प्रेम से बोलो गौ माता की जय हो। गंगा महारानी की जय हो। गंगा मैया की जय हो। प्रेम से सत्यनारायण भगवान की जय हो। देखो, इस पर पार लगाना है तो पूछी, पूछी धरबे, पूछी। नहीं होगा तो कुंज से पकड़ाऊंगा। देख लो, अगर पार लगाना हो, बढ़िया पकड़े रहो, खजवा। खजवा, एकर पूछी ल धरना ओकर। कुंज से काम। चलो। कूद दी महाराज इतनी। ऐसा ही नहीं होता है, वो जो साइड का। चलो, दूरी बनाकर। चलो, खुशी करो काम। प्रेम से गंगा मैया। जय हो। चलो, पुलिस मार देगा, लाख लोग देगा। चलो। हाँ, हाँ। नहीं सक रहे हैं, जैसे बार बार पूछी पकड़, पूछी। पेशाब भी किया। पूछी पकड़ ना, पूछी ला। चलो। भांची भांचा पानी डाले। दोनों पूछी, भांची भांचा, कोपरा पे झोंकना है। चलो, सात लोटा, काम के लोटा। चल भांची। अच्छा, कोपरा पे झोंकना है। ओम गंगाय नमः। चलो, पूछी पकड़ो, पूछी ला। चल, लालजी, पूछी पकड़ो। ओम भगवान विष्णु। चलो, पूछी पकड़ो, पूरा परिवार। बहू, बेटा, नाती, पोती, सब, सात लोटा। ओम। कोपरा कहाँ है? कोपरा मढ़ा दे। कोपरा मढ़ाओ। अच्छा, सात लोटा। सात लोटा। ओम हरि ओम। हरि ओम। अभी नहाना नहीं भाई, अभी नहाना। नहाथे मन तो। उल्टा पुल्टा। ओम। चल भाई, चल भाई। नी नहाय, नी नहाय अभी। अभी कहीं जाना था ना। भाई, अभी नी नहाय। ये ऐसे को हाँ, गंगा सागर। वो तीसरा है ना। डालना, डालना, डालना। चौथा है, चौथा है। पांचवा, पांचवा। छठवा। एक और दे। हो गई। हाँ। अब पार लगा सकते हो, देखो भाई, मार दे। ले चलो, ओला टार दे। हाँ, ओला टार। ले जा वापस, ले जा। जल्दी लेके हो। एला, ए, पानी ला। एला एमे डाल दे, डाल दे। हमें? यज्ञ में? हाँ। ये, चलो भैया, चलो भैया, चलो। प्रेम से गौ माता की जय हो। चल, ऐसे झोंक आगे भाई के। मार दी था नानुक लइका। चलो भाई, भैया आपस में, भैया आपस में। चल, चल, एक जा भाई। भैया। चल, जा, जा। चलो, अब जो है, भंडार जैसा करके पूरा परिवार बैठो, उत्तर दिशा। चलो भाई, बात सुनते रहो, बात सुनते रहो, उत्तर दिशा करके। चलो। एती ठहरे का? नहीं ठहरे, उत्तर दिशा। तो हम पता लगा के तो पूरी परिवार। चलो। दाई, ओतका दूर कहाँ ना नहा, तरिया तो थोड़ी आही दाई। तीर में लगा के। चलो, कपड़ा तानो। चार आदमी कपड़ा। छेद वाले घड़ा से स्नान कराना है, वहाँ चूल्हा। चल भांची, पानी डाल दे घड़ा से। घबराना नहीं है तुमको। कुंडे वाला बाबू, तो पानी डाल। प्रेम से दुर्गा मैया की जय हो। गौ माता की जय हो। प्रेम से भगवान की जय हो। भागवत महापुराण की जय हो। गौ माता की जय हो। प्रेम से भगवान की जय हो। एती फैला, एती फैला, एती फैला, एती फैला। चलो, जिसको नहाना है, जल्दी आइए, जल्दी आइए, जल्दी आइए। छूट गया तो छूट जाता है। चलो, चलो, पूरे स्नान करा दो। चल, चल। आवाज कम कर दे, आवाज कम कर दे भाई। अउ डाल दे भाई, अउ डाल दे यहीं में। ओए, अरे, तुम डाल दे। प्रेम से गंगा मैया की जय हो। चलो भाई, जो नहीं नहाए हैं, नजदीक आ जा रहे हैं, अपने हाथों से छींचिए। जो पीछे गए हैं, अपने हाथों से छींच लीजिए। चलो भाई, जो पीछे हैं, अपने हाथों से छींच लीजिए, जिसको ना पड़ा हो। चलो, सब खड़े हुए हैं, गीता मैया की आरती। चलो। आरती। चलो। नहीं लागे। चलो, सब खड़े हो जाओ, आरती में, गीता मैया की आरती में। जो लेना है, हंडा में पानी ही अपने स्पर्श कर लिया। फोटो? फोटो कहाँ से दिखो? ये दे बे भैया। एकर ले दे रो भाई। किरण, तहूँ लाही का? सब नजदीक आ जाए, सभी खड़े हुए आरती में, नीचे कोई नहीं बैठे। जो स्नान नहीं किए, पानी छींच छींच के, हाँ, तो फिर खत्म है पानी। प्रेम से गीता मैया की जय हो, गौ माता की। मैया जय भगवत गीते, हरि कमल विहार, हरि। प्रेम से बोलो गीता महारानी की जय हो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से गीता महारानी की जय, गंगा मैया की जय, गौ माता की जय, प्रेम से श्री भगवान की जय हो। सबसे आरती दिखावा। चलो बैठ जाओ, जगह बना के बैठना है। अब जो पकी हुई भोजन, उसको कांच की थाली में। पहला वाला गलत हो चुकी है, इधर वाला। आप जाइए, हाँ, यहाँ पर। चलो, कांच वाला थाली में लेके जाओ। चलो। थोड़ा जगह बना के बैठेंगे, सात फेरा घूमे। बदलो, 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 हाँ, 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 दीदी वो। नहीं तो अंधियार हवे ना। घेरा बड़े करो, घेरा बड़े करो। सच कहा हूँ मैं भैया। नहीं तो अंधियार हवे ना। गैया हे सब तो संसार हवे ना। गैया हे सब तो संसार हवे ना। नहीं तो अंधियार हवे ना। नहीं तो अंधियार हवे ना। धीरे धीरे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। सात घांव पाँच में एक बच्चा धौराभांठा से जो होरीलाल आए हैं, हमारे बच्चे से बकरी करी होरीलाल। कौन है उसकी परिवार? पाँच हो, अभी दो बचे हैं। कल मुलाकात हुआ था, बच्चे तुम्हारे पास लाए। हाँ, इसको पानी से, चलो, चलो, तुम लोग चला लगा, चलो। होरीलाल साहू जी, जहाँ से ये बच्चा आया, मंच से आगे, इसको पानी से स्नान कराएंगे। हाँ, भाई, हाँ, थोड़ा सा ठीक है ना, लोटा पानी है। काम करो, काम करो। चलो, चलो, सात फेरा, सात फेरा। एक लोटा ला। प्रेम से बोलो गंगा मैया। झलमला बैठे तैं गंगा मैया तोरे नाम। चलो, साफ हो गए हैं। प्रेम से बोलो जय दुर्गा मैया की जय हो। नहीं हुआ है, पूरा कर देंगे। चलो, जिसका साफ हो गया, इधर आइए। चलो, साथ वाले सब बैठते, बैठ गए साथ वाले। जिसका नहीं हुआ, पूरा सात फेरा। अधूरा नहीं करना भाई, जो पीछे उसको भी सात फेरा करना पड़ेगा। विलंब क्यों करेंगे? हाँ, चलो बैठो। चलो बैठो, जिसके सात हो गए बैठो, और जिसको नहीं हुए सात फेरा दो। सब बैठ जाए, बैठ जाए, सब बैठ जाए। चलो, सब बैठे, सब बैठे, खड़ा ना रहे। चलो। सब बैठ जाए, खड़े कोई नहीं होंगे, भगवान में भोग लगाएंगे। चलो। हाँ, जिसको सात ना हो, पूरे सात फेरा लगाएंगे। अधूरा ना हो। प्रेम से गौ माता की जय हो। मुड़ी ज्यादा हो, बहुत चलो, जो सात हो गए इधर हाजिरी बैठते हैं, और जिसका सात ना हो, कोई फिर। देखो भाई, काकर सात नहीं हो। चलो, सब बैठो। अब जो है लाल जी, भांची भांचा दान, भांची भांचा दोनों पक्ष की। भांची भांचा दान, भेड़िए मन पीढ़ा चौकुरे। चलो, हाँ, हाँ। चलो, भेड़िए मन भेड़ी, आटा के चौक पीढ़ा, दोनों पक्ष की भांची भांचा एक साथ खड़े हो जाएंगे। हाँ, हाँ। लाल की जय हो। आचमन जल से। ओम गंगा सिंधु, गंगा सिंधु, सरस्वती नासा, गोदावरी, गंगा जले, गंगा जले, गंगा जले आचमन सर्वतीर्थाः। ओम मंगल भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजो, मंगलाय तनोहरि। प्रेम से बोल भगवान। चलो, पूरा परिवार जो पीछे हो, वो सम्मिलित हो जाए भाई। ओम हरि। चलो, सात घाव हो। अपने अपने सांकला को डालना है। चलो, पूर्णाहुति करो। ओम, चलो, किसके पास सांकला बाकी, पूर्णाहुति करो। ओम सर्वांगतम देवी सर्वे सिद्धि तम नमस्ते। चलो, पूर्णाहुति करो, पूर्णाहुति। किसके पास सांकला बाकी, ना कर दो। सर्वांगतम देवी सर्वे सिद्धि पूर्णाहुति पूर्णम नमस्ते। अग्नि शांति, पृथ्वी शांति, आपः शांति, सर्वे शांतिः। शांतिकरा भवन्तु सर्वमंगल मांगल्ये। चलो, डालत जाओ, डालत जाओ। ओम सर्वांगतम देवी पूर्णाहुति पूर्णम नमस्ते। दैविष्टम अग्नि शांति, पृथ्वी शांति, आपः शांति, अग्नि शांति, सर्वे शांतिः। भजन विग्रही। ओम सर्वमंगल मांगल्ये त्र्यंबके। ओम सर्वमंगल मांगल्ये त्र्यंबके अग्नि देवता नमस्ते। दही सींचना है। अग्नि, अग्नि शांति गिलास में। अग्नि शांति, शांति, शांतिकरा भवन्तु। सर्वमंगल मांगल्ये त्र्यंबके अग्नि देवता नमस्तुते। प्रेम से बोल जगराई भगवान की जय हो। अब सभी अब खड़े हो जावे, हाथ जोड़ करके। पूरे परिवार आए हुए हैं, समस्त मंचस्थ बैठे हुए पूरी खड़ी हो जावे। चलो, हाथ जोड़े खड़ी होना है। साहू जी, धनवान आइए। चलो, पूरे सबको खड़े होना है, उसके बाद फिर बैठना, मैं खड़े नहीं कराऊंगा, उसके बाद। चलो, सुनते रहा करो जी बात। चलो भाई। सब हाथ जोड़ी खड़े होइए। बोलो राधे कृष्ण भगवान की जय। जय। चालू कर माइक। चालू कर, चालू। चलन, ले लो। ये माइक ला। ये हाथ दे ला। नहीं, किसको दे? बोलो भागवत भगवान की जय हो। श्री रामचंद्र की जय हो। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम्। नवकंज लोचन कंज मुख कंज पद कंजारुणम्। गंधर्प अगनित अमित छवि नव नील नीरद सुंदरम्। पट पीत मानव तड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतांबरम्। भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम्। रघुनंद आनंद कंज कौशल चंद दशरथ नंदनम्। सिर मुकुट कुंडल तिलक चारु दारु अंग विभूषणम्। आजानुभुज शर चाप धर संग्राम जित खर दूषणम्। इति वदति तुलसीदास शंकर श्रेष्ठ मुनि मनरंजनम्। मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गंजनम्। मनु जाहि राचेउ मिलई सो बरु सहज सुंदर सांवरहु। करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरहु। एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हरषिअली। तुलसी भवानी पूजि पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिया हिय हरषे न जाय कही। मंजुल मंगल मूले बाम अंग फरकने लगे। बोलो सियावर रामचंद्र की जय। भागवत महापुराण की जय। गीता महारानी की जय। गौ माता की जय। श्री भगवान की जय। गांव के देवी देवताओं की जय। बजरंगबली भगवान की जय। शंकर भगवान की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने माता पिता की जय। धर्म की जय। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो। हर हर महादेव काशी विश्वनाथ शंभो। राधे राधे। श्याम से मिला दे। राधे राधे। श्याम से मिला दे। प्रेम से श्री भगवान की जय। अब जो है गठान छोड़ेंगे घरेलू। गठान। मंगलाई तद्धरी, चलो गौरी गणेश की, सप्ताह कृष्ण भगवान की, ओम हरि दो जाने तिलकम चंदनम संकल्पे समर्पयामि। मोदीपे धमकांसो है तिलकम चंदनम संकल्पम सर्वे भवन्तु सर्व धमकांसो है तिलकम चंदनम। चलो, खाना खाए के बाद प्रसाद वितरण होगा, खाना खाने के बाद। ओम हरि चलो, गठान छोड़ते रहिए, गठान छोड़ते रहिए, आइए। ओम तिलकम चंदनम संकल्पम देवी परमेश्वरी। ओम हरि ओम। चलो, शिवरात्रि की साड़ी को कांच लेना भाई, दोनों हो। ओम हरि सुषमा की। जूता चढ़ा ले। परमेश्वरी। वो दीदी, हाँ, ऐसे मुंह कर ले। ऐसे फोटो लोगों का हाथ दे। महाशिवरात्रि की साड़ियाँ कांचना है। ओम हरि सुषमा, दोनों उसके बाद उपयोग करना है भाई। चल, हरि ओम। 70 रुपया विशाखा राकाड़ी ईसा की ओर से गीता में कर गए हैं। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की। ओम मंगल भगवान विष्णु। मंगलम गरुड़ध्वज, मंगलाय तनोहरि गुरु ब्रह्मा। अब लाल जी, अब दाई खड़े करा। चलो, कह चरण लो तुमन, हाँ। दान कर सकते हैं। भांची, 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 भोग लगा दे। शरीर बाबू दिया, जलती वाला दी, पतरी में आप छोड़ दो जहाँ कहीं हो। हाँ, जला के दिया ले, दिया जला के। भैरव बाबा के नाम से छोड़ दो। एती निकलत जाव, एती निकलत जाव तुम। ये तेल चढ़ा रहा है। हमन तो धरा धर कर दे। काला? दा महाराज ला पूछे हस। एला महाराज ला पूछे हस कहि के। एला महाराज ला पूछे हस कथे। चरण धोए बर का होही? प्रेम से रामचंद्र भगवान। ये देव एक झन आथे तो फांसी। झमेल भाई हसदा कोर से 100 रुपये प्रभु हैं। प्रेम से ए, कहीं नहीं होय, करा। वो बाद में, अभी पी दे। दूध में धोते आरती करो, आरती नहीं होगा। आरती। गुरु साक्षात् लहू रोटी जान वो। श्री शरण लक्ष्मीकान्तं सुमण्डलं ॐ दिव्यं कीर्तिकं सुन्दरं सर्वे सर्वासिद्धिकं ॐ समालिङ्गं परमात्मा परम रूपं प्रेम स्वरूप माता की।